अस्सलाम वालेकुम आज सीरीज फर्स्ट गाँवी बास्केटबॉल मुबारक के आंगन डिवीजन के फाइनल मैच बल्लम ಗೆಂದವ ಹುರಿಹಾ ಬೆಲ್ತಿನ ಉಪಾರ ಉತ್ಕೊಳಕೈದೆ ಅದೇ ಫೈನಲ್ मैच का बाद पूरा दे टीम देम में इंट्रोड्यूस मीवी आज साइक्लोन बास्केटबॉल क्लब डी बास्केटबॉल क्लब फाइनल मैच का बाद मी कुरणी अदे मी द टीम फाइनल दतुल को आगोत बदालायरो ते आंगन डिवीजन का बाद कुरी हुरिहा टीम में ग्रुप स्टेज का कॉमेटी में का देखो कुले में रंगों नतीजा हो दी दे टीम फाइनल गैस में होती द साइक्लोन बास्केटबॉल क्लब द डी बास्केटबॉल क्लब ग्रुप स्टेज के वेस हम आवाज को वाकंगल नम का कोलंबेनु द मैच हातरे द 40 पॉइंट 30 हाई पॉइंट अरे हाफ पॉइंट के तफातुन का हम पूरी साइक्लोन बास्केटबॉल क्लब हम ग्रुप के एवन टीम के गोतु का साइक्लोन बास्केटबॉल क्लब फाइनल दतुरु को में डी बास्केटबॉल क्लब टीम के फातुन देवण मगा मा की का हम फाइनल दतुरु को फनी अदे मैच निकुन्नेर हम फाकल जे मी दे टीम की अंगन डिवीजन का वाद कोरा एम वारु गदे टीम तो एम हम दे टीम को तो हम फाकल लन चेनी विदेशी कुलुन तेरी नायकी का दे टीम सम मुबारक तैयार हुए मुबारक का वाद कोरा मंदने नायकी का हम कमेंट्री का बैर वाणी कौमी टीम के फिरिंग अदे अंगन हम कौमी टीम के से एम फाहू बेरुम भारत का वाद कोरी रेस्टेंट कोच एक कोरी आदि बार बड़ा मनो बाय फरस आदि हम वारा हम वाद वेरी मैच गोतंग हम हम मी सिफा कोरने मैच कीन बफा कोल्लान की हा वाद वेरी मैच का गोस्तान बा हम हासको हम विदेशी कुलुन तेरी दे टीम के सर हम को कीन बफा कोल्लान जुम लगोते कमी मैच की हा फोर गद मैच आरमेन फेनुम के फुर्सते बेबा आदे मीगा हेम्मत का खिलाफ आलुन दन्नवाणी मीगा मिहार मी दे टीम के विदेशी कुलुन तंदी कोमगे वेस आदे साइक्लोन टीम की आदे वारा जुवान स्कूल कुदिम सिमेने वारा तजुर्बा तुमस्तान होले हम मादु कुलुम तेरन तकेंगे तो मिति वदें डीबीसी बदन्या डीबीसी के मिति भी बेर कुलुम तेरन बिलिय समा लोकल प्लेयर मते हम वारा एक्सपीरियंस तजुर्बा कुलुम तेरन तके मी गालुन दन्नवाना मी एहा बडो वाद वेरी कम फेनेगेन दाने मी दन्नवाली आदे मिहार मी कुलुम तेरिंगे आदे मी मिहातन मी फेने होरी परफॉर्मेंस बलाफ एनएमएस मी साइक्लोन गे मी साबिया कुलुम तेरिया की यानी इतरे मर तफात बडो कोन कुलुम तेरिया आदे मी जूनियर गागंड का दन्नया हम जूनियर टीम का सीनियर टीम का मी कुले में ए तफात इंगा तो फेनेगेन दानी अवन बडो दन्नवा डीबीसी गा तंकोले मी एक्सपीरियंस प्लेयर तिवीमा स्को तंकोले अवहा हम ए मच्च गेम को स्थान कम लफा करे वेनमेस मैच को एवर दा गोतको इतरो चालवन दन्नवा इंगेनी आदि मी गा दन्नवा देना मी डीबीसी बयन्या जर्सी नंबर सादा की इमादिन स्कूल ग्रेड नोएगा तालीम हासिल पूरा दरिवारे दें मिहार और स्टार्टिंग पे कालुन फेनेगे में जर्सी नंबर दी है मी आदे मी इंगा हर वार का पूरी अमीनिया स्कूल फेनेगे दिया कुलुम तेरी साइक्लोन बयन्या जर्सी नंबर 7 जर्सी नंबर फाहे मी हिरिया स्कूल कालुन फेंदा आदे मिहार साइक्लोन के जर्सी नंबर 7 शैलान की मिहारस कदाफान स्कूल ग्रेड दिएगा तालीम हासिल पूरा कुलुम तेरी जाना की स्कंदर स्कूल कालुन फेनेगे दिया कुलुम तेरी मैच के प्रथम बास्केट ट्राई कोरिया दे साइक्लोन टीम समझ हिला में ते डी बास्केटबॉल क्लब टीम के कुल थे आदे डीबीसी मी पेन बेर कुलुम तेरिया इरंदी की लंका के बारे तजुर्बाकार हम मैं मोड़ो एक कुलुम तेरिया आदे मी कुलुम तेरिया की राज्य आ कुलुम तेरियन्नु राज्य कुलुम तेरिन्ना वर गातुं हम इंगे कुलुम तेरिन्ना मी राज्य अगेन मुबारक है कुलपा वर तजुर्बा उन्नान कुलुम तेरिया मी राज्य कुलुम तेरिंग मिहार समदंका गाँवी टीम के हिमेने कुलुन तेरे एरन देखी मी फारो एरन कोरी अटेम्प्ट रिंगू का जहीफा नताशा बलादा एना पास कर लिए ते शाइफा अदे मैच पाशांगा दे टीम ऑफ
for the team who scored for tama basket of kaamyab koregottene for tama attempt ta kaamyab koregottene Yusra Nashfa Erandi Natasha Karim beat kolla avannama save korin faaru travel in fault de korin almen ham faa kollenje ade anghen basketball aga wahaka dakkaru ham anghen basketball almen namme boda ham faa kureveni me Natasha ge attempt to far ring go jehipa Nashfa Amira rebound sodi Nashfa pada usna anika travel in fault fenige midi Shailan anika skulum ge teriyam me කොමසරකද මේ නගේ ෆෑෆරෝල දී කම ගබු කරන්නේ කුබල දිමාණියා කැකී ශෛලාන් ෆේබි එන සනිකසේන කුළුමයි බෑරි නතාෂා දෙකුරින් ෆාකුතු ගත අද අංගෙන් ಬಾಸ್ಕೆಟ್‌ಬಾಲ್ ಆಗ ಎಮ್ಮೆ ಬೋಡ ಹಮ ಕೂರಿಂಗ್ ಅವನ್ ಮೆನ ಫಾಹ ಕೂರಿಕೆಂದನಿ ಸೀನಿಯರ್ ಕುಳುಂತರಿಂಗ್ ಹಮ ಮುಳಿಂಗ್ ಹೆಂ ಕಾದ ಗೊತಕಂ ಹಮ ಟೀಮ್ ತ ಡೊಮಿನೇಟ್ ಕೂರಾತಂ ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚ್ ತ ಉಗಸ್ ಪೆನಿಗೆಂದನಿ ಹಮ ಮುಳಿಂಗ್ ಸೀನಿಯರ್ ಕುಳುಂತರಿ ಹೆನ ಮಿಹಾರು ಹಮ ಜೂನಿಯರ್ ಜುವಾಂಗ್ ಗಿನ ಕುಳುಂತರಿನ್ ತಕಂ ಅವನ್ ಮೆನ ಹಮ ಬಾಸ್ಕೆಟ್‌ಬಾಲ್ ಆ ಕೋರ್ಟ್ ತಕ ಫೆನ್ನ ಮುಂದಾಕ ಹಮ ಫಾಹ ಕುಲಿಂಜೆ 16 17 ಹರುಗೆ ಕುಳುಂತರಿ ಮಿಹಾರು ಹಮ ಮುಬಾರಕ್ ತಗ ವಾದಕೊ ಎಮ್ಮೆ ರಂಗಳು ಸ್ಕೋತಕೆ ಕೂರಾತಂ ವೆಸಲ್ ಮೆನ ಪೆನಿಗೆ ಮಿದನಿ ಅದೇ 24 ಸೆಕೆಂಡ್ ವೈಲೇಷನ್ kira bahadi faha kollana anghen zuwan anghen gaumi team ka ekko hama furtama kurida suruga hadi baari anakolo miharu e mubarata fo anghen basketball ek mustaqbal ekkan hama gina bayekan hama faha kuregen eche miharu hama ammen emme boda hama faha kuregen midani am zuwan kulun terin fenigen di kina faha kollana mi kiha rangalu heu faale ba anghen basketball e di anghen as basketball kuriyaram benuwa kam ba ada romran ham war rangalu heu faale ke mi hama wara boda kuriyaram ke di basket libene asa anghen basket ade mega dialo faha kollana mege torum me cyclone team ga mihar me kule kulumtene ki me femmoro kule kudinge furtama final enge to ama ege algono fenegen ebede kommesara ka nawas wegen ule tana me travel menge ba manzar wes warang a ko nge to me hama me kulumtene ki redi fahata faro warang lu steal fenegen midie zana ule ki gas faro layup kaamyak kurego tendu ena to bola vettune ena momentu ka macha jump chahadi gadi gena tu bola vettune ena me sama wara rangol steal de me fenige midie zana faratun aishat zana zana anamitiga shailan mehri wara ridre le bena me ringus jehinu da bola midie erandi Ashwamira muling muskon huri warrangalu demme ama in penigen midi ade algona me fenna nenge to me hama cyclone team ka tajriba genge to hama tajriba ge tankolo dakkani hunarabba inya vyवस्था fatan no fenna den demme azmeti dannawali hen government team ga mi kulunten kule faade ege hekke enge to me miharo mi hama miwaruge junior age experience nota school kudin kole school wara fahun nimmati kuluntere team as final kule naade mi hama wara kurimagu ujada kaunge manzare enge to me fenna Ashwamira Nena Mariam Faru kuri attempts kaamyab kurego ten hui usnaya ade hama de team is wara miss pass oda miss attempt ta ginako penige miden zana Natasha dema se kuri bola warrangala demme irande steve kolla layup mifaras kaamyab kurego ten hui adi match washagen FS team ka point nu kureve Shaila 3-point attempt ringuga jehila Natasha remote nagi ortama basket cyclone nu mikama puri de sume mihar score ki ade final match ga ade me waran nuwa kamege to me 4 minute ade 4 minute kulegen die ade score enno komme di hama ade vedanege to me kule gadi gotunna ade anekkolum hama teringe faratun waraboda pressure fenige bide wara ade waraboda pressure fenige me de team nu sama Vikarus layup paseha point ta score kurang emme easy chegotukam paak kora me jeni layup dena mes layup demes muling muskon ara kaamyab kurve goten nui Raushaya ade
आदे शामा में दे मसे कर बोल जाना बोल होदा विफारुस लेप काम करे गते बोर्ड गजे ही शाइलान मेहा राज्य गति बिजुनिया कुन तरीके तेरे एम स्किल प्लेयर की शाइलान ने दनु जे अने कोल मैच शाइलान कंटिन्यू करो मिदनी हम कम सरकंगे ना काकुल लेप आनिया कोम आनिया की ग कम पाकल दी बास्केटबॉल क्लब बाद दे मिगेने जुलेखा इब्राहिम अदे डीबीसी बलन्याम अदे आदे हम जुआन कुलम तरीम से बती भी दें हमें ला तजुर्बा कार कुलम तरीम से बती भी कार नताशा दे मसे पूरी पास स्टील पूरी जुलेखा चार मत मिफारो है ना बोला ना उन तेरे बेरे अड़ों दन्ना डीबीसी आदि नोने गेम तेरे नोदी विकेट එන්න වැස්සේ ආ සයික්ලෝන් ටීම දෙරක ලීඩු නගාන ගින කුසතක ලිබගේ හිඟ ජාද බහ මිස් එකෙන් දාමන් තන පෙන්නනේ සුදේහාගේ 3 point attempt ring ගජහිලා විකා එරන්දි රිබවුන්ඩ් එකේ තොමස් ඒකුරි जाना नताशा है से के स्कूल के बेणु बे सीफा है ना हम कैरी गुरी देख कुलुन तेरे बीट कोल्ला रीच वट्टाली हतारे सुमिस को है कि मेहर रंदी अदला फारो ताशा कैरी बीट कोल्ला वट्टा मसे गुरी अटेम्प्ट कामयाब पूरे को तिन्ने अने को नष्टा मेरा में फाउल को अदे साइक्लोन के जर्सी नंबर 9 नाताशा है कि हम मेगे में मुबारक तो पूरी में तो समय तेरे एने के पोस्ट हम वारंगल परफॉर्मेंस पूरा कुलुन तेरी साबिया के गवर्नमेंट टीम कुलम तेरेनो है नमे सारे तनु वरक कुलब तक थोड़े मारना कुलम तेरी कार सवाल वीटर नष्टा बीट कोल्ला अदे हाईएस्ट में थोड़े मुस्कम यदि मिफारो शमा महमूद नजीब प्रथम फ्री थ्रो इस रिंग को जेब बेरम में दिए बार रिंग को इस जहीन उदाम में दिए बारम मिसकों हम आदि हम अफाह को जहीन इसको करूँगे रेट हमारा ताकत में ट्रेनिंग में बिदनी ये तो गेम में चुका फाइनल में चक्कर बीम में समा तफात फिनिशिंग का दायन तो आदि फिनिशिंग है ना अलगंडस में सवाल उठे देंगे तो कहना बा मिवाने हाँ एक्सपीरियंस तेन तरके गिना टीम है गमी गोतम में दिमागो बार रीच कार्य दी कुल तेरे कार्य पिष्ट कोल्ला ले अब कार बोर्ड को जही जम बोल मसक्कत तो रेटो हम आदि में स्वाहक को दिन चाहिए राउशा के साइक्लोन बास्केटबॉल आई एम नॉट राउशा सम रजुआन कुल तेरे स्कूल से कहाँ किया मुंडा दारी वाले कम पाक the DBC जजमेंट दे राउशा है कि यार ना मीनिया स्कूल से कुलंगर वारंग हम वाराव एग्रेसिव कम वाराव हम टफ कम कुले कुलम तेरी आदि में यार सब्सिडी जैसे हम तेरे की MNDF का टीम वालों ने फिनिंग इंडिया कुलम तेरी शासना मेरी मरियम के बल का मरियम रशीद के बल शमामा जुलेखा नशफा आमिरा तेरे ट्रिपल को लाबू रिंग वजस्सा ला वट्टा वार रीत बास्केट में फॉल समाव कर देने मिली जाना नाताशा फहार वार मसक्कत उनके में फारे वाला बोल होती बिहार कुलम दा कुल तरीके तेरे डी बास्केटबॉल क्लब के जर्सी नंबर 7 पेरिमला फेर्नांडो मी कुलम तेरिया की हम राज्य अंगे एम फुरतम विदेशी अंगें बास्केटबॉल कुलम तेरिया का हम फाह कोले चे एम गिनांग राज्य अंगे कुलम तेरे के तेरे का हम फाह कोले शाइलान वारा हम जहिला मोली मुस्को हुरे बास्केट वट्टा दी पेरमिला हम फाह कोले जे कोट मथी का हम दिवे कुलम तेरिना वाह का इस तक का नाम दिवे ही बहु वाह का दक्का ताउन पेरेंगे मेदनी यहाँ इस फाइट कुलम तेरिया पेरिमला की दिवे कुलम तेरिना अश्वामिरा बोले हुस्कुंगरे पनो आज बोले रिंग गजहोनी पर शाइलान बोल होदा जाना है दिवे और पर बारम में फहारो पास नजरा कैस बादल में कुरी हादे
सब्स्टिट्यूशन तक बालार मतलब बदल तक बालार डी बास्केटबॉल क्लब हम वरबोड एडवांटेज तक बुट्टे दन जेनी बेंच के स्मिति भी हम वर तजुबा हुरी एफएम वरगे कुळुन तेरिन तक हिंका हम वरबलिया कोम्मे दाडी ಒಳಗೆ हम बदल कोल्ला हम कुरिय देवे हम कोच हम वर फसेह हम टीम के बुणन जेहेनी गेंगुल अजरा कारिद तिन कुळुन तेरिन कारी बीट कोल्ले मिफारो शैलान बॉल होदी वारम रंगल शैलान ಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಜಾನ ಮುಳಿ ಮುಸ್ಕೊ ಮೇರಿ सहारो डिफेंस कार रंगल पेरी मदा से को अतुगो हम सीधा बॉल आगे टेप कोल्ला बॉल बेर कोल आकाश इफहारो स्कारी हुन तेरिया कान वार रीच बीट कोल्ला पोट कोल्ली दिहा इद्दे में उसको एक मीर यादू के मेचुके सम तफात का बेगे मिदनी हम नाताशा कम फा कोल्ले पेरी मदा के बाहर दिफा को लाड मी कुळुंतेरिया वरत तफात कुळुंतेरिया गोतु हम पेरिंग में नशवा अमीरा का बास्केट का की हातारे दिहे में और उसको एक मी कुळुंतेरिया हम वार स्पीड उस बार कुळुंतेरिया अने कोळ डिफेंस का हम वार मसक का तोरे रंगल कुळुंतेरिया दिहे कुळुंतेरिया हम हदम भी गोता है कि अदवार टीम प्लेयर गोतु हम फेनिगे में दने किने बफा अदेने कि मेगे कुरीग राज्य वसार हम वार लीडिंग प्लेयर वार फास्ट अदेने कि मेगे कुरीग अने लंका कुळुंतेरिया में साइक्लोन टीम का साधुनी एबे ಅದು ಮಿಹಾರು ತಂಕೊಳೆ ಪ್ರಮಿಲಾಸ್ ತಂಕೊಳೆ ಸ್ಲೋಕಂ ಏನಗೆ ಎಮ್ಮೆರಂಗಳು ಫೆಂಬರ್ಗೆ ಎಣ್ಣು ಮಿಕ್ಕಳೊಂದು ಹೆಣ್ಣವೆಸ್ ಮೀಗೆ ಕುರಿಗೆ ಹರ್ತೋಗ ರಾಜ್ಯಾಸ್ ಮೇವರೆ ಮಾರ ಪೋಫನ್ಸ್ ದಕ್ಕಾ ಪಹುರಿ ಮೇವರೆ ಬಾರುಗತಕೊಂ ರಾಜ್ಯಗೆ ಎತ್ಕೊಳ್ ಟೀಮ್ ತಕಾಯತಿ ಈಗ ಅದೇನೇ ಕಿ ಹಮ ದಿವೆಹಿಗ್ ಮೀ ಕುಳುಂತರಿನ ಹಿಫಾಟಾಲೆ ಉಂದೋ ಕುಳುಂತರಿ ಹಮ ವಾರ ಫಾಸ್ಟ್ ವಾಣೆ ವಾರ ಕಮ್ ಕ್ವಿಕ್ ಕುಳುಂತರಿ ಇದನ್ನ ತೆಮ್ಮೆ ಹೇನೆ ಕಿ ವಾರ ಲೀಡಿಂಗ್ ಪ್ಲೇಯರ್ ಹೆಂಗೆ ತೋ ಲಂಕಾ ಟೀಮ್ಗೆ कैप्टन ने कि एम फोन दिया साहब चैंपियनशिप के सड़वन फेन दिया एने लीडरशिप एने हुनर अळवन वर बड़ फेन दिया अते हातारे दिहे साइक्लोन दिहे डी बास्केटबॉल हातारे मैं और उसको एक ही अते प्रथम क्वार्टर निमिगे मिदी अते स्कोर इन रेट हम प्रथम क्वार्टर का वार दशे दन्न जेहिनी में सब फाह को लंबे जुआन कुलुन तेरिन तक की गणु कोई साइक्लोन बास्केटबॉल टीम के कोच हम और बड़ो हिंग जो में करने के मी अहमद नजीफ ಏನಗೆ हम गेम प्लान वर रंगल में सम वो कोफी पुरतम हम कोटा बला हेन में सदी हम मोहम्मद हाशिम डेविड हम आदि एम रंगल कन्नु टीम ग हम टीम के कुलुन तेरिंगेन इरशाद आय गोतंग आदि हम वो के नुकुरे दन्न जे की फा को आदि हम तिब दन्नवाले है नजीफ हम वर रंगल गेम प्लान रावागे में दनी हम एगे हिक्कन्ने मी टीम वर बड़ा मी डीबीसी टीम मीनने ತಂಗೊಳ ಹಮೆ ನೇಳಿಗೆ ಹೇಗೆ ಸಾಬೆ ಕಣ್ಣೆ ಹಾವ ಕುಂತರಂತ के ಬದೋ ಕೊಲ್ಲ इधर कुळुंतरिंग फ्रेश कुळुंतरिंग आरवा मी टीम हमें काळवाद मसे पुरातन अळवण मी क्वाटा के फेनेगेन दिया आदे आदे आदमी गा फाह कल्याण मी हम साइक्लोन टीम गा बहिमेने हम ग्रेड हातेंग अशगा तालीम हासिल कुरा कुळुंतरिंग आदे दिया नंबर जो दिगे अदा की स्कंदर स्कूल का ग्रेड अशगा तालीम हासिल कुरा कुळुंतरि आदे ग्रेड हाइग आज माफ करा खलाफान स्कूल के ग्रेड हातेग तालीम हासिल का जज नंबर हाई साइक्लोन टीम इवी अदे मरियम ईवा अशरफ गेनंग फाह कोल्ली हम इंटर स्कूल मुबारक तो हम हम फाह कोरेगेंदा कुळुन तेरिंग मी हम मी कुळुन तेरिंग नकी मी दिही राज्य के बास्केटबॉल आगा हम बास्केटबॉल आगा मुस्तकबिल दन वंचेना हम मी कुळुन तेरिंग फाइनल लेग मिहा बोर्ड फाइनल लेग हम वाद कुरुमकी हम अदि स्टार्टिंग हम फाहिग गहिमेनिगे हम कुळ मुंदियुमकी हम यगीन स्कोरी अद्दान दिबे अदे दिही बास्केटबॉल आ कुरिमगा मिदु हम उम्मीद तक कुरेवेन कमके हम दन जे आदे वारब बोर्ड उम्मीद कुरे आदे शैलान ने किया दे मी इंटर स्कूल के साथ कोल स्कूल टीम तक हम नुरक्कलेंगे तो हम जेहिलुंबा कुंतरियने कि हम नंबर 1 प्लेयर आलो दलनवाणी एरो साद मिहार समय तफात ने तिकुल मिदनी द्वारा जुआन कुळुंतरि शैलान की समा हुनर के गोतम बाजार मिहार हम राज्य गुरी एम में हुनर वे कुळुंतरि की शैलान जन जेनेना बोल बोल याको मूव कुरा गोता एनगे हम मी ट्रिकी शॉट तंग हम वार बड़ा फाह कोल्ले चे कुळुंतरि कार्य वार रीच बीट कोल्ला तम स्वेनिगे मिदनी पॉइंट कार्ड का कुळे शैलान मिफारो आला वोट करे न स्ट्रिंग गोजे नुजही नताशा रिंबोन सोदी शाजना पेरिमला वार रीत पाहे नजरा नजरा बास्केट अंगेना अटेम्प्ट कोरी बोर्ड गजे हिपा गोल पेरम इदी आदे नजरा के स्वरा बास्केट डिफेंसिव वर रंगल कुळुंतरि अदे पेरिमला वर रंगल स्टील अनेक्कळु एनके कार्य वर हम जेहिला देमे सम बोल स्टील कोली तम पेनिके मिदी नताशा अरे गुरु कुळुंतरि का वर रीच मिवारस फसे कमाय को बीट कोली अदे डीबीसी जज नंबर 13 ता होरिया नताशा के की मा का बोर्ड कमेनो हेगे तो ए पूरा कमे कोल्ला तनु दा एहा डिफेंसिव प्लेयर एन्नो
අලගොන මේකේ අංහෙන් බාස්කට් වර ෆහම් ෆෙන්න ෆහකන් ආස් මදුන් ෆෙන්නහම මෝනෙ මේ දෙස් නම්බර් 13 BBC Perimal Nazra Zuleha Nazraya a traveling fault Cyclone abanya jersey number 5 right 5 ki ama 3 point anghe mihar me kuluntere emme etubarage 3 point jaha kulunteriya Perimal Vifarena beat kolla mase kuri tanu warnangala bola steal ko dane ko Nazra ga warnangala steal fenige midi Perimal ena 3 point attempt kura mase ko pesano tin kulunteri mekin ena batta mase kurata fenige midi ade double dribble demme alwana fenige midi double dribble අද අලගොන දන්නවා මේ සිසුවස් ඉන්ජරි එක මේ DBC ටීම මේ මැච් එක අලගොන පෙනගෙන දා මේ කුරීමෙත්තක පර්ෆෝමන්ස් දක්වන්නේ අලගොන මාළුමස් දෙවතුක අකුල ලිබුණු අනියා කුලේ මේ මැච් එක නොකුලේ Raifa Natasha පහරේනගේ බාස්කට් කාමලා කරගෙන මෙතන රින්ග් ගහම බෝල කේතිලා එට්ටුන තපෙනගේ මිදේ නෂ්වා අමිර Perimala Shailan dem bola steal kulla ten Perimala fa an attempt to score and call Shailan foul ko moti Shailan ge Cyclone team ಬರಬಹುದು ಅಡ್ವಾಂಟೇಜ್ ಇಂಗತ ನಾತಾಶಾ ಎತ್ತರೆ ಕೊಲ್ ನಾತಾಶಾ ಕಾರ್ ಡಿಫೆನ್ಸ್ ಕುರಾನೆ ಎಫೆನ್ ಮರೋ ಕುರುಂತರಿಯ DBC ಗಿನ ಟೀಮ್ ಏನಗೆ ಪರ್ಫಾರ್ಮೆನ್ಸ್ ಎತ್ತನ ಹಮ ದಕ್ಕಂ ದಾನೆಗೆ ಏಕೆ ಇಂಗತ ಮ್ಯಾತನ ಹುರಿಹಾ ಬಾಸ್ಕೆಟ್ ಎನ್ ಗಾಗಂಡ ಕಮೆ ನಾತಾಶಾ ಕೊಫ್ ಅದೇ ನಾತಾಶಾ ಕಾರಿಗೆ ಮೀತನ್ ಕೊರೆ ಅಜಿರಿಬಾ ಅಹಮದ್ ವಾರ ಫಹಮ್ ಬಾಸ್ಕೆಟ್ ಕುಳೆ ಪೆಶಿ ಕುರುಂತರಿಯ ಶಾಜ್ನಾ ಡಿಫೆನ್ಸ್ ಕಮೆ ಓಲ್ಡೆನೆ ವಾರ ಹಮ ಜಹಿಲಾ ಅದು ಪುರತಮ ಹದ್ದೆ ಫ್ರೀ ಥ್ರೋ ಇಸ್ ಖಾಮ ಕುರಿ ಅದೇ 3 point attempt kurang mase kura gadiga foul ekko kam gaan ma team free throw libigen daan enu to hadi ade alon megeta me match gada me mubaratu gas me hasako cyclone kuleer me ehnya Dhivehi anghen basket mo fenna manzar takame fenigen dani ekkama ke school kulun teren take tibon den waran ama in school nimma fama gen dasnuwa kulun teren tin sab anekkama ke kudinge belin verin ade mege kuri galon nam nyaagena belin verin no fenege to me omi mubarate me kuleeru gas tibetane ade mege singe ko tika Dhivehi anghen basket kurima ko ujala kane to mege parent pumbes mikamuga bari watan kudinna support de ganna fenna manzar taken no me gaumi level එක school kudin min kuletan school kudin kuleru kudinge bedene verin hama match ta balala kudinna support den awma kiyama kudinna wes dibigen dana hibbar ekkama pa kolla perimala rebound hoda ashfa amira aro ene bola rangala libe gotennu DBC galonu fennani hama depth boda barosagen kulem datan den adi algon mudanna muli match ga mehin kulena ga henna wes David coach ommeswaraka bi badotake gennana kam lapa korewen de puratama start kuri kulun teringe tere miharo hama court mate uri nashwa amira ikane anek atar kulun teri badaw nege to ay manzara Natasha farato Natasha etanu hama kulena ಅದು ಬಾಸ್ಕೆಟ್ಬಾಲ್ ಗಾದ ಇನ್ನೊಗತಂ ಮೀ ಏರಿಯಾ ತೆರೆಗ ಡಿ ಏರಿಯಾ ತೆರೆಗ ಮೀ 3 ಸೆಕೆಂಡ್ವರೆಗೆ ಗಿನರ್ ಹೊಜ್ಜಾಮ 3 ಸೆಕೆಂಡ್ಸ್ ದಕ್ಕಣಾದೆ ಏ ಮಂಜರದ ಮೇ ಅಳವನ ಫೆಟಗೆಂದಿ 3 ಸೆಕೆಂಡ್ ಕುರಿಂ ಬೋಳ ರಿಂಗ್ ಗೆಟ್ಟಿಸ್ ದಸನ್ ಜೆಹಣ ಅಶ್ಫಾ ಮಿಫಾರಸ್ ಮಸೆ ಕುರಿಟು ಕಾಮ ಕುರೆ ಕೊತೆನ್ನು ಅಣಕೊಳ ರೈಫಾ ಮಿತಿ ಪೌಲ್ ಕಫ ಆದೆ ಗಡಿಗೆ ಗೊತ್ತು ಸಿಂಗೆ ತೊ ಒಂದಗುವಾಣ ತಂಕೊಳ ಹೂಣು ಗದ ಗಡಿ ಬೀಮಾ ಮಿಹಮ de team samayege effect dakkana e kantakkanne algonde hene bodam me fenege henya mege kurege gina match ta kule pore regano asako final match ekay mehin kuleeruga de hate bar score ki D.Basketball club hate Cyclone bar ashfa Farzana foul ko moti the shooting attempt එක foul එක කොෆි කමුග වානම the free throw
ලිබිගෙන් මිදනි වෙට්ටි ජාම් ලිබේනි free throw ඉතර එල්ල by far hama hitan arana hama bedun terin by far faw kurin free throw mi libeni kiwegen bae nuni ani by far free throw nulibi hama side un hama arong matin start kora mi libeni kiwegen bae free throw mi libeni shooting attempt එක බෝල basket වට්ටාල මසෙක්ක කුරා ගඩීගෙන නොත එල්ලා මසෙක් කුරා ගඩීක කුරා foul තක free throw ලිබිගෙන් මිදනි අද කුරු කම්පුණන් act of shooting ගය ලිබේනි ආද ෆයිනල් මැච් එකක බැංගේ තවන අල්මීක කුරීගේ මේ දෙටියම් බද්දේ කුරි මැච් එක තංකොල ෆාස්ට් ගේම් එක ෆෙනින් ඉඳ එන්නමස් ෆයිනල් මැච් එකේ මේ දෙටියම් කුන්තරේ සම්ම ප්‍රෙෂර් හොන්නාන ඒ අන්ත ෆෙනින් මේ දෙන්නේ නෑ තංකොල ආසර තිබේ කාවතක දෙටියම් මස් අමිකාර් සානාගේ පාස් මුලින් මුස්කො නසරාය එනගේ ලේඅප් කාම පුරි දැන් නුවයි බාර ස්කෝ එකේ මෙහා DBC නුවයි Cyclone බාර ශෛලාන් දැන් ඒ හැමදී Cyclone का तजुर्बा मत अंकोलेंगे तो देम्मे से हम वरंग कुरियंग इल्ला में पाहे हम मेती बैट पाहे इदिको टीम मल्ली विफा आदे कुरियंग अणु दने नताशा एने कुले मगाम मोदेने पोजीशन के कुलम दने हम इतनु एने होट्टो में के वरं उंदो काम को बाण में शाजना मती पाउ को आदे वरं बुड एडवांटेज अने कोलम दे बिग मैन ते D.Basketball club de foul like ga moti de kulun tein foul out wejjiyam ama molin hin gotak hama Cyclone hama arabod advantage libigen daane eru Natasha hama hifatta femwer gunote e waruge kulun teren no sunnane annanje anik kave sama shazna foul hemati hatim foul mihar me hamoi devana quarter ga tim foul hamma ki hama dagu kham ka wane hama D.Basketball club අද DBC දෙන් ඉන්නා කොතේ එහෙනම් ස්ප්‍රේ මිලා ෆෑබා ෆාරන්ජ් හේනේ දෙන් උනේ බේර කුළුම් තෙරියා අද කුළුම් තෙරියා කේස් එහා ඩීප් කොන් ඉතිරෙන් කුලේ කුළුම් තෙරියන්නෝ නතාෂා ඉස්කොලුගේ ගොතුම් බදා ගොස් නතාෂා ඉපාට්ටන් හොඳකු කම කවාන අද ෆෙන්න මොතන් කොලේ හෂිගන්න නෙක්මැතිකම් හොට්ටස් සම වරගතකම් කොලේ ප්ලේයර් එම්මේ the free throw is Natasha Kam Korean the free throw is some miss percentage hama meduga mechuga gina kofen again reach sara kan nengata warubali sangala hembe wet egem medane ada wara raul pahe dini henna mes de nashwamira de men uisna huri perimala ge hama wara raul pahe de mes fening midi Natasha Hemburila muling usko kure attempt ringus jehinuda Nazra ene karim Shailan hoda Natasha etere dribble kolla beru peda vejja war reetu ko wattal Cyclone alagona fennane de safety adde kulunten bahattan kula tanga mega fast break hottuwa den alagona lafa korene boda nazik coach visna hameli adde ane kolon hama fast break tahuga me DBC gina point the scope of wani ege turun hama free throw tahuga DBC के score as में no is saw the score Zana 3-point attempt par wara kam ya wara 3-point attempt Zana faradu meni midi muhimmu dandi velegge danno jeheni 3-point attempt menige midi time out menige waram muhimmu dandi veleg hama me aamugattag hama Zana ki inter school ge samayata yarimatin 3-point ade wa faratun kulam da kulum tari mege kuriga Zana sama inter school ge hama nimma bolatake inge to mege miss ge mide yalan dannawani tajriba tan kule den henna mivar furtama final ka min ara kommesaraka haaswe go hunnane haasokadi anghen kudin mi David coach hama warnalo gadiga time out naga team start mechuga feninge de furtama 3-point hama de me feninge midi satara nuwe me harsko ki Cyclone satara D.Basketball club nuwe de kuriya midani series paswana Gaumi basketball mubaratu ge anghen division ge final match mubaratam faakul je rega 11 Gaumi basketball league ge akulu nimi fani league ge fahomish ka red line club ge match kuri hoda T-Rex basketball club wani league ge champion kan hoda Gaumi league nimunu kam gawe sama faakul je Gaumi basketball mubarak
कोरिया ngoti engkau Philippine division gay gaumi basketball barat ke match tak semi final match tak ai sabung al meng hama TV ke belum terna hame against them අද සයික්ලෝන් අදී එබෙන එංගත හම බේර කුළුන්තරේ අදී හම එවසර කරන කුලේ සදුනේ කී ලංකාගේ නේවි ටීමක් න්යාස් කුලේ මොන්න කුළුන්තරේ සදුනේ කී රාජ්‍යයන් ආ කුළුන්තරේ ඉන්නු සදුනේ අප්‍රමිලාවණි මේ දෙහස් තිම්මන හර පුරුතම රාජ්‍ය ආසගව මේ ಭಾರತ කුලේ පය මේ දෙ කුළුන්තරින් හම එපහරස් දෙ ටීමක් කුලේ පවණි හෆියා හිස්කුල Shama इतने ड्रिबल को ला मोलिंग उसको मुरी शाज ना है ना मैं सेना गेट हम काम है कुरे गोते नने का समो बोला मिली बुनी DBC कुंतरन शमा आगे 3 पॉइंट अटेम्प्ट गेजान आगे फाउल ला क्या की गंदे में पॉइंट अदे बास्केट होइना मैं बास्केट उस काउंट कुरान अदे फ्री थ्रो इतरले बे अदे अलोन कुने हम मी दन्नो मेदने गे तो हम तजुर्बा गे मसले में ओलाने साइक्लोन गो दे में रंगला तजुर्बा हर कुंतरन नदे में तन का कार्य नुवाने फाउल पूरा करनु जहन එන්නම සලවන වාදක තජරිබා මදු ටීම් එක තෝ ලීඩ් කරොම් මෙදෙන මිහාරොස් අනගල අප් පොයින්ට් के लीड का की शमामा हम फाक को दिन जे मी मेचुगा आदि बास्केट हम फ्री थ्रो वरण नाकामयाब को मिदनी अटेम्प्ट तब सम वरण नाकामयाब को मिदनी हम मैच के फाइनल मैच के प्रेशर कम विश्वदान मिफारुस फ्री थ्रो कामयाब करे गोतेनु रिंग जी पानी को पेरिमलाग वरण रंगलो देम स्टील नमे सेना पूरी पास होदी DBC कुलतरी ಅದೆನ್ನ ಶಮಾಮಾದ ಸರ ಮಿಸ್ನುವಾ ಕಹದ ಫ್ರೀ ಥ್ರೋ ತಕೆ ಆದ ಮಿಸ್ನುಂಗೆ නේ කුරීග හැම වර ඉතබාරයක් කිය ස්කෝර් කරා කුරුන්තරේ 3 point was free throws අද වේදාන මේ දොස් කොලේ මෙදුකන්ඩි ෆෑෂන් එකක් කොළඹ දුනා ශෛලාන් වර රීච් පෙරිමලා ගෑ නට අනේ කොළඹ වර රීති ලේ අපේ ඒ වර නිග්ගෑම දෙත ඉස්කොළඹ කුරුන්තරිය වර රස්මී යතෝ ශෛලාන් ගා රස්මී හැම ප්ලේ ෆෙනෙගෙන් දෙමේදී වරන් හැම ජෙහිලා කාරිය දෙ කුරුන්තරියා කාරිය බීට කොල්ලා වර රීච් වට්ටා ලේ අපේ ශෛලාන් එනක පහතුන්ස් දෙකුළුන් තෙරින් වරන් එක්ගම විපහාරවෙස් ආදේ කොරින් පහක් උදක එනක රස්මී ලේ අපේ එනක රස්මී तो हम දෙකුළුන් තින්කුන සේන එතනුන් ඒ हम ෆවුල් දෙන්නම සෝදන් අන්නානේ ගේ तो ඒ පෙන්නනේ එනක රස්මී කුළුන් हम මේ ආරම වර රීත කො දෙම්මස් වට්ටා ෆුදරක දුරුන් බෝලා हम බෝඩා ෆේෆා නුනේ එන බෝඩා දුරුක හුරි එන්න මේ සම වර රීච් බෝල ස්පින් කොල්ලා එතෙරියන් हम බෝල වට්ටා දම් ෆේනිගෙන් මේදී වර රීති දේ ලේ ශෛලාන්ගේ ෆරාතෝනේ කොළුන් ස්කෝගේ තෆාතුස් බෝඩු මිකුරි 1:29 මිහාර ස්කෝ එක නෂ්ෆා අමිරා අන්දෙම නතාෂා තුම් විෆල් බයි ස්පෙක්ටේටර් සිකොෆානේ हमंगा सेना तुगे नुजे कीवे फॉलो आदे ए फॉलोइंग तो वाने बॉडी कांटेक्ट वेज्जा से हमारे दे एक टॉप शूटिंग गेम में मेदी हम फ्री थ्रो लीफा अने कोन टीम फॉल वेज्जा समकुरा कोम्मे डिफेंसिव फॉल गा लिबेने गे तो फ्री थ्रो साइक्लोन टीम अब्बाई न्यालो बनाने में पूरी हार्ड डिपार्टमेंट तक के बारे एवरेज को रंगलों से मेन नहीं ओका एक बच्चे के कुल तरते क्या करना कमरे DBC अब्बाई न्याम DBC का पूरी हार्ड डिपार्टमेंट तक के हाँ एक बार इन्हों वालों को फेंडने नहीं एब्बाई डिपार्टमेंट रंगलों इला तंकोले दाक्कों से फेंडने बाइंग हिसाब होंगे इतंकोल करने वालों फेंडने में साइक्लोन में हाँ स्कोर करा तुम फेंडने अनेक कोण देम्मे वेस्सम डिफेंस दारे दणम जेने 3.8 अटेम्प्ट कुरा मोलिंग मुस्कोते वार रीच वट्टा दे रिंग जसा साउइस दिहे सा द पॉइंट द टाइम आउट अनेकास कोळ नागा हमती DBC शैलान की 1-on-1 सिचुएशन එක හැම උඳගුවාන කුළුන්තරේ හි පාට් එකේ તો හැම ඒ දාන හැම වර හලුවේ ස්පීඩ් අවස් කුළුන්තරේ අද මෙහා තන කලාෆාන් ගතාරි හොගස් बास्केटन එම්මේ රංගලෝ කාමියාබ් තකේ හොදදී ෆොරේ කුළුන්තරේ කි शैलान ගෞමි ටීමුගේ සිමනේ කුළුන්තරේ फातमत शैलान अफजल मी आहारोगे कुरी कोळ मार्च महु नेपालगा कुरियद्य साबा बास्केटबॉल बारातुगे अंगें फुरतम साबा बास्केटबॉल बारातुगे वाद कुरी अंगें टीम गविस ते एम्मे मोळु कुळु में देक्की एक कुळुन तेरेकी फातमत शैलान अफजल ले जानो जेन आदे हम दोगा कन्वानेगे तो शैलान गे वाह दक्कारो में नेपालगे बाय कोच उन्ना नेपालगे बाय प्लेयर में समा शैलान गे
Maldives jersey number 7 hama waraboda taarif ko ena wahaga deke undiya waraboda hama Nepal ge waraboda danna kunteri ko begendiye mubaratuga Alagona Cyclone bench ha mulens fenna nege to me inter school ga me metiya detin hare kulati kulunterin jersey number 8 iptinanne salagona jamadin school me kuri kulun fenno kulunteri hama evesama wara me Zanamen November hama kule kunteri hama wara miss nukunana e level ko kulungeruge sama free throw echi ade mi layups echi ves Nashfa Amira enage free throw pratham free throw kaamyab nikal දෙවන ෆ්‍රී ත්‍රෝ වෙස් දැන් කාමයාවකමයි කී දැන් බාර සවුස් ස්කෝ එකේ මිහාර අදිවස බාර පොයින්ට් ගේ තෆාතෙන් ගේ බාර හම ජහිලා ෆම සයික්ලෝන් ගේ කුළුන් තෙරි පුර කුලේ තම ෆෙනිගේ මිදෙනි අවසර වාදා ෆම කුලේ තන එක්ගත කස්නු ෆෙනේ දන්නන් ජෙඩි ශයිලාන් පාර නතාෂාගේ බාස්කට් කාමයාබ් මෙකුරි ඒ සබ්බීස් බාර මිහාර ස්කෝ එකේ පෙරිමලා Shamama, Nashfa Amira. Moling, Huskong whatever. Then me phone. The Husna. Now me team ge himene senior Madhukulun terin taga tere ge himene kulun tere Husna ki. The Husna ki government team me phone that captain nahi tha. Government team captain. ade alagana cyclone team mehar fenega mege kurige fenuni hama ekane natasha ge position score ko kuleta ade mehar naji coach hanakka sama time out naga berumbas kulwa manzoro fene me waraboda D.Bas ade cyclone team waraboda game tara wadujjika mano gabo kurani ns D.Basket coach una ade haboda hama ekane nedole me zama fennane de kulun teri mege natasha huttu maseke kurayro hama ane kulun denti bi zuwan kulun teri එකමගේ ෆෑදා නගහම පොයින්ට් තහම ස්කෝ කුරාද ෆෙනිකේ මිදනි ෆාර 3 පොයින්ට් ටෙන් ශයිලා නකාම කුරේ ගොතනේ රිබෝන්ඩ්ස් නෂ්ෆා හොදා ශමාමා එරිකාරින් බෝල ස්ටීල් කොල්දි වාර රංගල රයිෆා එනගේ ලේප් කාමයක් කුරේ ගොතෙන්නුයි නතාෂා ade meharo D.Basketball kulum alwana fen Natasha hoton double team just sagen ngata dehamba fahak kolenje D.Basketball club fahat going re team ge jersey number 13 habba shazna enage hataru foul hama efemet ade me kulum teriya ke singe to hama moruge gotum wara hago kulum teriya wara skolo hurkam ga sana me kunteriya ke sama mi fahakan as me de har ting har kuriga basket ga ala fashay ga mule kunteriya ala alwana fenne D.Basketball mi ha Natasha hotwan double team de kulum teri nashfa ya sazna de kulum terin ena karya as kuleta ala reach mi far raifa basket කාමයක් කොයින ෆ්‍රී ත්‍රෝ කාමයක් කොල්ලයි අදස් අතාවි සාද මෙහාර ස්කෝ එකි උස්නා ඉෆාරෝ රින්ගු ගජේලා රිබෝන්ස් නෂාදා අවදි the traveling violation ආම් ගතක ප්‍රෙෂර් උගේ සර්වුන් ගින ෆහරන් හම බොඩති මෙෂ්ත උග හම සීනියර් කුළුන් තරින් කුලේ ඉරු සල්මන් මෙන්න හම ෆෙනිගෙන් බදේ traveling violation ත Faro Nashwa Perimala dem again. Must say Kuri pass where the timeout. The Cyclone basketball club on a team before the timeout minigi. The team was some first foul. Hama from you and come then Kura come foul like free throw living and that. The team foul Hama from you and the team goes. The Hatavi Sadan Cyclone basketball club. Lead Kuro Midani
mi kuataga baki mioti sikuntu kole no sikuntu mi kuataga baki mioti te korea midani tiris first one gaumi basketball mubaratuge anghen division ge final match final gawada kuro midani cyclone basketball club ade D basketball club Natasha rescue them Natasha mehar badalga Natasha badalga Sanduni kulengara mehiri me fahu wagut kolu wima hama jehilava Sanduni ge beenu emme rangala hifadam kam babu kureni kari de dekul teri kari biitu kolla far kam travel violation Sanduni kulamdaram fa kolle jena ge fire commissar kan aniya fa kan Thailand Korea template wars කාමයක් කරේ ගොතෙන්නු යාදේ පුරතම ක්වාටාගේ කුළුම් අද දෙවන ක්වාටාගේ කුළුම් වෙස්නිමිගෙන් මේදී අද දිහම Series first one Agami basketball Bharat ke Anghen division ke final match ke timana quarter fishma tayyarum midani the Cyclone basketball club D basketball club adukura final match kulam midani 27 point sada point D basketball club kuri gamati fortama de quarter kuluma balaru hama Cyclone basketball club zuan gina kulun terinda ka ki gama adi hama fahak kolen chehe विदेशी कुलुंतरिया सर्बियागे नाताशा मिहटोविच मी कुलुंतरियागे हितरी कमा एको लीड गमति वर रंगला टीम कमा फरतम देखवाटा कुले फवणी एकोन डी बास्केटबॉल क्लब बारे टीम गे बुर तजुबा हुरी गिना कुलुंतरिन तक डीबीसी गमिति बे नमस एम्मे एकशी गंबा कुलुं ए टीमा फरतम देखवाटा कुले फाइंड एरंदी කාරිත දෙකුළුන්තරි කාරි බීට් කොල්ලා හරි රීච වට්ටාලි බාස්කට් 16 27 මෙහාරු ස්කෝර් එක අමිකාරෝ එරන්දි ෆවුල් කොෆෙමති අද මෙකුවාට කෂීර කාල ඩී බාස්කට්බෝල් කුලම මරරංගල බදල් කරව දන්නවානේ लंका कुलंतरिया में हम साइक्लोन बेर कुलंतरिया माकुरम वाकिंग हासकार हुआ हमेरे उधर का फिजिकली इस बाजार हम वारों का द कुलंतरी दादा हम वारों का तो हमारे टफ कम कुले कुलंतरी इवन दी खबशलिया आज कुरिंदन में यार हम सजना बदलगा एरन दी हम कुरिंद कुलंगा कुलंतरिया और नफा हमारा आदे मिफेंडर ने का डबल टीम जैसा था एमबेजावे कुलंतरिया वार उंदगुवान दा बीट कोपा राइफा का वार रंगलु अरे मोंडे शाइलान एना कुरी पास बेरम मिदी शमामा उस्ना जुदेहा वाला रंगलु टेपे देब में हम
ಬಾಸ್ಕೆಟ್ಬಾಲ್ ಮೆಚ್ಚಗಾದ ವಾರ ವಿಷ್ಣಂಜನ ದೆ ಕೋಚ್ ಉಮ್ಮ ಸಾಸಕೊತಗ ಮೇ ತಿಮ್ಮಣ ಕ್ವಾಟಾಕಿ ವಾರ ಗೇಮ್ ಡಿಸೈಡ್ ಇನ್ನದ್ದಾಕ ಮೇ ತಿಮ್ಮಣ ಕ್ವಾಟಾಗೆ ನತೀಜಾಗ ಒಣ್ಣ ಗೊತ್ತಂ ಗಿನ ಫಹರಂ ಹಮ ಮೆಷ್ಟ ಹಮ ಕ್ವಾಟಾಂಗೆ ತೋ දෙගනේ කොළම් පාක් වල දෙටීම් ගතිබි කෝචුන් නබ්බාදාරු හම තජ්ජබා හුරි දෙ කෝචුන් මිතිබි කුළුන්තරේ ගොතුග හම කුලෆා කුළුන් කෝචන් මියා අහමද් නසීෆ් අද කුළුන්තරේ ගොතුග හුරි ඉරස් කෝචුන් ගේ දායරාම වෙන ෆහ කුරෙගෙන් දෙ හම නිම්මාල් මොෆවගේ සම පුරතම ඩිවිෂන් ග මුලින් හංග අහල ගොතුග හම කොම්මේ අහරක් කුස් කොම්මේ උබාරාත ගෙස් නසීෆ් වෙනිගෙන් දෙ අද නසියා කි හරිකේන් ග හොදි කාමියතෝග හම එම්මේ උස්කොන් ඔය ප්ලේයර් එන අද කෝචන් මේ ඒක තමයි දැන් ආද ඩේවිඩ් කෝච් කී සම මේ කෝචින්ග වර ආසක අංහෙන් දිවෙහි බාස්කට්බෝල් ආ වර තජරබාකාර වර ගින චැම්පියන්ෂිප් හොදාවර කෝච් මේක කෝච් නබයින්යාම වර තජරබාකාර ද කෝච් මේ තිබි ඒ අලගොන් වේ ෆෙනන්දේ හැම මේ ගේම් එක ගෙන්න බදලතක හැම අලගොනම සබ්ස්ටිටියුට් ටයිම් අවුට් සමහර අලු ගඩි නගාගම් මිදණි එනේ ආශාර 27 ಮೆಚ್ತೌಗ ಕೋಚುಂಗೆ ತಜ್ರಿಬಾ ಅನ್ನೋತ ಟೀಮ್ ಪ್ರೆಷರ್ ಗೊಸ್ವ ವಾಗಡಿಗ ಕುಳುಂತೆರಿಂಗ್ ಹಮಜಸ್ ಸಾಲು ಮಣ್ಣಗ ಟೈಮ್ ಔಟ್ ತಕ ಮಿಕಂತ ವಾರಬ್ ಬೋಡು ಬೈಂಗ್ ಹಮ ಕುಳೆದೇನ್ ಫಹಾರು ಹುಸ್ನಾಗೆ ಫೌಲ್ ಅದ ಮೆಹಾರು ದನ್ನ ನಜಿ ಕೋಚಸ್ ವರ ಬೋಡ ವಿಸ್ನಾಣ ಮೇ ನತಾಶಾ ಎತರೆಂ ಕುಳೆರು ನತಾಶಾ ಕಾರಿಗ ಹಮ ಏ ನೇಬರನ್ ದಿಗು ನೂಣ ಸಮ ಸ್ಕೋಳ ಹುರಿ ದೆ ಕುಳುಂತೆರಿಂಗ್ ಡಬಲ್ ಟೀಮ್ ದಸ್ಸಾ ಮೇ ಕುಳೆ ಹೆಂ ಬಿಜಾಮ್ ಕೊಮ್ಮ ಕೊಮ್ಮ ಬೋಳೆನೆ ಕುಳೆಗೆ ಏಕಿ ಫಸಿಯ ಕಮ ಕಣ್ಣು ವಾಣೆ नवे सालगोन में फेनिगेन दे हम नताशा का हुनर तनो मूवमेंट गेनत के फाउल हो दे आगे फ्री थ्रो हो दे हम स्कोर करा हम फेननी नताशा फुरतम फ्री थ्रो एंड ताम हम को में बाराती गालगोन ना यूरोप के कुलंतन इना साबिया वरगिन कुलंतरिंग हम फेन बाराते al sabia ki duniya ke sam basket ka wara puri ka ule ka me hame fahun Dhivehi firiham basketball team de saba zone mubarat ga adi kamyabi ga sama team irshad denguri serbia ge coach marco piplich ma red line club ge coach mifaru ashfa muling uskon hore pawaran easy basket ngena tu miss wegen midie आज वरबड़ा D.Basketball में वरबड़ा प्रेस कल्याण कुले तम फेने एगे सावकवने डी साइक्लोन टीम अब उंदगो तक कुर्मतिवे अटैक अद्दा अब कोम्मे बॉल फ्रंट कोर्ट में हो जाता फेननी अदे आशार नवावीस को एक D.Basketball क्लब आशार साइक्लोन बास्केटबॉल क्लब नवावीस 11 पॉइंट के लीडिंग अदे सेबन साइक्लोन नताशा मिफार තින් කුළුන්තරින් වෙක මිෆාර සේන ඩිෆෙන්ස් පුරම මසේ කුරි හද එතනු මේ එම්ම ස්කොලුන් කොඩකොන් හුන්නත් තේරකාරින් તો મી ફાઉલ વાણી ඒ મૂව් කුරා ගඩි කොම්මෙ ගොතෙ වෙස් ඒ කුළුන්තරියා යන් එනක मूवमेंट අන් හම ඒ වරනවානේ ඒකතේ යන්නේ අනෙත් කුළුන්තරින් ඩබල් ටීම් දස්නා තිම්මන කුළුන්තරියා ආම හුට්ටු වෙන තිම්මන කුළුන්තරියා තන් කොලේ ලස්කොන් අන්නාතේ ෆාউল කරම් මිජේනි අදේ යාර හම ඩේවිඩ් ಕೋಚ್ ಗೆ එම්ම බඩු ගේම් ප්ලෑන් එකේ නතාෂා හුට්ටුන් එකතෝ එන හුට්ටුවෙන් ගොත කන්නෝනි යම සයික්ලෝන් ගෙස් මී හම ස්කෝරින් හම හුට්ටුවෙන් ගොත නින්න නඩු ජස්සයින් නුලෙවෙන් ෆාරුගේ ෆ්‍රී ත්‍රෝ රින්ගෝ ජෙහිලා බේර මිදෙන අශ්වාමිරා බෝලක් කුරේ මිදෙන අර රංගොල පාහෙත් දෙම්මෙ දිනේ නබසේ රිසින් උයිස්නා හුරි ආල ලීඩු හම ෆොලාමන් ගෙතෝ මේ තිම්මන කුවාටා මම කුරින් දන්නවා දැන් තිම්මන කුවාටා එකේ මේ හම එම්ම නොරක්කා කුවාටා වල දන්නවානේ Usnaga Varnalu steal. Busy. Shailan carry beat Kodafa, you know, Urtama attempt to calm up to Kurenas. They want a Fahara bola Hodafa. Calm up Kuri Vihitiris at the Diha point. Yarusko Tafa the Kamini. The travel in violation. अरे डेविड कोच का प्लेन वारा कामयाब होता कमी दनी नताशा है गिना इच्ची हुट्टू अम्मी दनी हमा කොම්මෙ ගොතේ විස් කුළුන්තරියායන් හම ගෙන බෝලත පොටු කරන්න වත ඒ attempt කරන් chance නුලිබේකම බාන ශෛලාන්ගේ වරනවල ස්ටීල් අනේ කොළ ෆාතුක මී රිසානා මිෆාරෝ ඒ රිසීගේ වරම් මොළු ඩිෆෙන්ස් වෙන වල දන්නවනේ ඒක ෆාදා වර පොට පුරානේ
රිසීක වරනව ඩිෆෙන්ස් එක දෙන්න ෆෙනිගෙන් දී අලගොන්න මේ ෆෙන්නේ මුබාරක් කුලේර ශෛලානස් කොමසරක ඉන්ජරි එක කුලේක 3 point attempt to ringo jehilaafa DBC kulunterin bola hodi erandi අරිද තින්කුළුන් තෙරින් කා හිට කොල්ලාණි එරන්දික පරාතුන් ට්‍රැවලින් වයලේෂන් තංගොල ගිනකො ෆෙනිගෙන් මිදනි මෙතුගේ මෙචුක ආද අලගොන්න මේ තිම්මණ කුවාටා කි නොරක්කා කුවාටා කේ මීගේ තපාතේ ගන්න යාදක ටීවී බල්ලා බේෆුලන් හිතක කිවෙන් බය තිම්මණ කුවාටා මේ තපාත වනේ ආද තිම්මණ කුවාටාගේ මේ තපාතන්නේ මේ දෙකුවාටා කොන්නේ තිම්මණ කුවාටා දාර්ග කුළුම් තෙරින් තිබෙන වරංගල කොම කංගලි වරංගල වොම් පෙෆ ආද ඒතන් කොළ ආද මේ ෆෙනිගෙන් මිදනි ගේම් එස් තංකොල කුරින් දෙකුවාටා වර තංකොල ෆාස්ට් ඕන් ගේම් කුලේ තන් ෆෙනිගෙන් මිදනි ಬಾಸ್ಕೆಟ್ ಗೇಮ್ ಗೆ ಸಿಫಾಗ ಫೆನ್ ನಮ್ಮಂತರ ಅಳಮ ಫೆನ್ ದನಿ ಅವ ತಂಕೊಳೆ ಫಾಸ್ಟ್ ಗೇಮ್ ಮಿ ಬಾಸ್ಕೆಟ್ ಗೆ ವರ ಫಾಸ್ಟ್ ಗೇಮ್ ಎತ ಹಮೆ ವರ ಕ್ವಿಕ್ ಫಾಸ್ಟ್ ತೆ ಕಿತಿ ಹಮ ವರ ಫಾರೋ ಸುಸ್ನಾಗೆ ಅಟೆಂಪ್ಟ್ ಕಾಮ ಪೂರೆ ಗೊತೆ ನು ಇರಿಂಗ್ ಸ್ಕೋರಿಂಗ್ ರೇಟ್ ಹಮ ಮೇದುಗೆ ಮೆಚುಗ ವರ ದಾರೆ ದಣ್ಣ ಒಂಜೆ ಹೇನಿ ಆ ಡಿಡಿಸಿ ಗೆ ತಿಬಿ ಕುಂತನ ಬಯ ತಂಕೊಳೆ ಸ್ಕೋರಿಂಗ್ ರೇಟ್ ವರ ದಕ್ಕೊಮ್ಮೆ ಹೇಳನೆ මේ කුළුන්තෙරිනකි ෆයිනල් මැච් එකක් ආ කුළුන්තෙරින් එන්නු ගින කුළුන්තෙරිනකි රයිෆා වරනවල ඕල ස්ක්‍රීන් කොල්ලා හොදා නතාෂා ෆරින්ගුග ජෙහිලාෆ බෝලාරි මොස්කෝ දිනස්පා ದಿಮಾಕ ಮೇ ಎಂಗೆ ತೋಮಿ ಇದುಕೊಳ ಟೀಮ್ ಗ ಬೇರು කුළුන්තර ಹುರಿಯಾ ಮೇ කුළුන්තರಿಗೆ ಮೆಂಟಲಿ ವರ ಕುಳೆ ಎಬೆ ಆದೆ කුළුන්තರಿಯಾ ಹುರಿಮೈ කුළුන්ತರಿಯಾ ವಿಷ್ಣಾಗನ್ ಬೈ ಫಾರ್ ಜೆಹಲು ಮೈ ಕುಳೆ ಆದೆ ಮಿ ದಿವೆಹಿಂಗ ತರೆ ವರಗಿನ ಅಳಗೋಣ ಮಮ ದಿಮಾವಾಕ ಮೇ ಎಂಗೆ ತೋಮಿ දෙවර ರೀತಿ 3 point attempt ಶಮಾಮಾ ಕಾಮಿಕುರಿ ಅದ ಹೈ ಪಾಯಿಂಟ್ ಅಲ್ಲಿ ಲೀಡ್ ಹಾನಿ ಮಿಕುರಿ ಅದ ಲೀಡ್ ಕೂಡ ಮಿಕುರಿ ಮಿಹಾರು 23-30 ಆದ ಇದಕೋ ಟೀಮ್ ಬಾದ ಶೈಲಾನ್ ಫಾರ್ಟ್ ಕೋ ಶೈಲಾನ್ ಕೆ ಸಂವಾರ ನುರಕ್ಕ ಕುಳುಂತರಿ ಎಟೆ ಉಗ ಶೈಲಾನ್ ಎಮ್ಮೆ ನುರಕ್ಕ ಗಡೆ ಎಂಗೆ ತೋ ಹಮ ಸ್ಟೀಲ್ ಕೋ ಲ್ಯಾಂಗ ಸ್ಕೋಪ್ ಪೂರಾ ಕುಳುಂತರಿ Nashfa and carry a Raifa defense before and Castrable in violation. Davis Tiris Mihar Skoeki Shailan reaches Shamama carrying beat Kolla Muling Husko. I know Kuri attempt the one the run Kuri attempt to come up Kure with Natasha. අතර කුළුන්තරින් දෙමස් තිබේ හමාර ආමජයිලා හමාර ඊතකෝ වර රීති ප්ලේ නතාෂා ෆරාත්න ෆෙනගෙන් දී වර ස්ටයිල් ගාද බාස්කට් ගේ ස්ටයිල් ගේ ප්ලේ දෙම ෆෙනගෙන් දී 30 de 23 මෙහර ස්කෝ එකේ එරන්දි අෂ්ෆා දොස්නාගේ බාස්කට් එක වර ෆාස්ට් ගේමින් අවුල් මෙන ෆෙනගෙන් මිදනි මේ කෝවාට වර ෆාස්ට් කම ආස්සකෝ DBC ගේ ෆරාතුන් හම स्कोर लाइन तफात कुड़ा कुरंग हम मसे कुराता फेरी के मिदन राइफा ट्रेवल इन वायलेशन है मिफा आरवेस दे फास्ट गेम एक गाम गोते गवर्नमेंट हम मिखाला फाउल तो फेरी के अंदर नहीं तो आधे हम में हम फाउल कुरन जो है गटी गटी फाउल कुरान में हमारे फाउल तस फेरी के बदे अलग बनना अरे मैं अलग दन्ना साइक्लोन में लीड है गोते में की तम पड़े हम जो हेलूंगा ये वारा बुद्धि वेरी गोते करने का वारा बोलो टैप इन में मिफा फेरी के दी DBC जो है नहीं गेम आवाज कुरान ಫಾರ್ ಹುಸ್ನಾಗೆ ಫೌಲ್ ಅದು ಅಳಗೋಣ ಫೆಂಡಿಗೆ ಮೆದನಿ ಸೀದಾ ಹಮ ದೆ ಕೋಚಿಂಗ್ ಸಮಯ ಬುನೆ ಫೆಂಗ್ ಗೊತ್ತಕ ಹುಳಿಯ ಕುರುಂತನೆ ಸಮ ಕುಳೆ ತಂದೆಮ್ಮೆ साइक्लोन टीम में मिस्री बोला कोच पुणे फे इन्ना नेगे तो हमें लिउने हम शूट कुराशे फौल कुराने हम ए में फेने के मिदने आलोना ते शाइफा के फुरतम फ्री थ्रो अटेम्प्ट रिंग वजह बेर के कोरिएंटा स्कूल इमादिन स्कूल आदि अमीनिया स्कूल सालों फेने फा कुलम तेरी देवाना फ्री थ्रो कामयाब नहीं कोई रंदी फुसना शमा फुसना यानी कि 3 अटेम्प्ट भी फा रिंग वस जहीनुला रावशा बोला की उपहारो ए ना ड्रिबल कुरंगु थे डीबीसी में साइक्लोन टीम सालों फेने वारा
टेक्निकली डिफेंस कुले तंग आद मी कोम्मे गदेस मी लंका कुलुंतरिया इतरे मण्ण कमंजा हम इतनं हम तिंग कुलुंदें एस वरबड़ पेक्वेले अंति बेतम मी फेन्ने हावे ए कुलुंतरिया तन कुलुमग फुर्सत नुदेंगे तो बसरका de kom fast hadan je gote ki vetere bade dera pass te man tan tenne මිෆාරුස් 3 point attempt කාමයාබ් කුරේ ගොතෙන් නුයි අනෙකොළු මිස් පාහේ රෞෂාග පරාතු මිෆාරුස් de em minute बाकी में होती मिकु आटा de fan service 33 ने score की राउंड आटा कोले लास्वी ए पास ते वरा बोडंग हम इंदा मेनने बालागे नताशा कुरा पास ते वर बोडंग माको हम योने नताशा शाइफा नताशा अनिकारे पार तीन कुलुन तेरे में के मिफार्स डिफेंस करे हैं नमेस de नताशा के हुनरो नताशा के तजुर्बा बेन को के हो दे फौलेंगे तो अदे कुलुम तेरिनक इंगेने इंगे तो अदे हमारा राज्य के सेवती हम डबल टीम जैसे फिर हम इदकोलो डिफेंडर फौल कुरवान गोता फौल कुरान गोते इंगे कुलुम तेन सेवती को तो नताशा समा ए कंत कुराता उन फेंडनी हम बे इंगे डबल टीम कन जसनी जसागे एने के बेनो हिफा इंगे तो हमारा पूरा नताशा के पूर्तम फ्री थ्रो कामयाब में करे de 34 fan service में हर स्कोर देवना फ्री थ्रो इसका कामयाब में करे de 10 पॉइंट के तफात हैं बे de फाहु को आटा है दार de 46 सेकंड नजरा पूरी पास उसना तुम बेरम में दिए नताशा अलाउन दन्ना साइक्लोन में कुले ए आदे मेहारे कुले अटैकिंग प्ले की वरन तेहना मिस तंकोले අවස්වණීයේ මේ පාස් නතාෂා දෙන් ඒක බද කොම්මසර් का डिस्ट्रीब्यूट කොල්ලාන මම යොබ්බරන් අදී පොඩ ඇඩ්වාන්ටේජ් ලිබේන අර රීච් මිෆාර් රයිෆා පිට කොල්ලා රෞෂා දින එහෙන මෙසේඩන් attempt to ring was දෙහිනුලා මිදී නිකොල නතාෂා ගේ වරන වල ස්ටීල් එන කාරි නස්රාවේ සරනාවල බෝල හොදා नाशफा 10 सेकंड बाकी में होती शमामा अदवारा रीच मिवार साइलान बॉल स्टील कोदला फेन के ले अपन पारो कामयाब एनु कुरमु रिंग का हमा माती गवेदा बॉल वेट्टुनु तमेनिगे मिदिए हैंड में साइलान नकी हमा बॉल त स्टील कुरुंगनु त डिफेंस कुरुम का मिहारो हमा एम फाहक कोल्लन जे कुरुन तेरिया अरे क्रियास वन ऑन सिचुएशन के दीफिया स्टील पुराने के तो अपन हम आलो में पुलिस तलना वाले हम स्टील कोकिंग एंड दान दें बाहरों का में बारबादी को होने रो का बास्केट एंड वट्टू एक से के वाका में द्वारा फास्ट कुरुन तेरी शायदान तुम्हारा मिसनु हां आ बोलेंगे दिए ते 30 गावमी बास्केटबॉल मुबारत के अंगन डिवीजन के फाइनल मैच को मिदनी 30 फर्स्ट पॉइंट फन सर्विस पॉइंट टू साइक्लोन बास्केटबॉल क्लब लीड को मिदनी D.Basketball क्लब आदे कोला साइक्लोन कुड़ा मिदनी अते कुरियंगोती बच्चे फाहु को आटा मिको आटा गहमा यागीनुम वेस DBC यंग 10 पॉइंट के लीड अनिको हम 10 पॉइंट के लीड साइक्लोन के 10 पॉइंट के लीड हम एक दुवादा असे कुरंजे है ननकोल फुरतम हम डिफेंस को फन कालिबे बोलता हूं हम अटैक को गेनु गोत कंग हम मी अकोटा कामयाब बेन कुरन को बाबा हाडी कोच फाह को दान हम मी मेचु किहा बोड फुरसतें अदे बम बा हम DBC तजबा हुरी कुलुन तेरी मितिबी हम नतीजा बदल खोल्ले में फेमर के कुलुन तेरी कोंकन के बारंगल खोल्ले में जहन अद मेग हम तिबदाले हम मे ने डिपेंड कार को में मे की उनको कम करना हासको D.Basketball टीम का निकल कुलुन तेरी नका එනේ තංකොල ෆර්වා බහට්ට මේක කුලෆිකමඤ්ඤා මීති කි ෆසීහක ආද වර
ನುಗು ಕಮ ಕಣ್ಣುವಾಣೆ ಗೆತ್ತೋ ಮಿ ಲೀಡ್ ಹೋದ ಮಿ ಈಗ ಮಚ್ಚ ಪೂರಿ ಹೋದು ಡಿವಿಷನ್ ಹೆಣ್ಣಮೆಸ್ ಅಳಗೊಂಡು ಮಿ ಫೆನ್ನಣಿ ಸೈಕ್ಲೋನ್ ಟೀಮ್ಗೆ ತಜುರಿಬಾಗ ನೆತ್ತಂಕೊಳಗೆ ಅಡ್ವಾಂಟೇಜ್ ನಗಾಗಿನ ಡಿ.ಬಾಸ್ಕೆಟ್ಬಾಲ್ ಕುಳೇತ ಅದೇ ಕುಳುಂ ತೆರಿನ್ನ ತಜುರಿಬಾ ನೆತ್ತಂಕೊಳ ಅದೇ ದನ್ನ ಸೊ ಫೆನಿಗೆ ಎಂದೇ ಮಿ ಬೇಟ್ ಪಾಸ್ ತಕ ದೇವಮಾ ಅದೇ ರಂಗ ಪೊಸಿಷನ್ ಫೇವ ಮಿಕಾಕಂತ ತಕ ಹೆಣ್ಣಮೆಸ್ ಟೇಕುಗ ಮಿ ದನ್ನವಾ සයිලාන් මෙක කුණතෙන් ලීවිජා මේ ස්කෝප් කරන දැන් මේ නතාෂාගේ බොඩ ඇඩ්වාන්ටේජ් කෙනගෙන් මෙදනි ආදෙන් මේ ආව දන්නවා නේද මේ සයික්ලෝන් ටීම කී මේ නසී කෝච් ගේ දශුන් ආදේ මේගේ එංග හර කුරින් ස්කෝඩෙන් හදාගෙන ප්‍රැක්ටිස් කරමු රංග ට්‍රේනින් තක හදමු වන්න කුණතෙන් තක ආදේ ඒ කුණතෙන් නැකි FM වරේ ගාලන් කුණින් දන්නවා දැන් හුරියා ඩිපාර්ට්මන්ට් එකේ වර රංගලන් වේ ටීම එකේ අනෙත් මේ DBC බයඥාවේ හුරිහා ඩිපාර්ට්මන්ට් එකේ යහා රංගලන් වල දන්නවානේ ආදේ එතන් කොලේ මේ ෆෙනගෙන් මෙදනි ඒගේ ඇඩ්වාන්ටේජ් අනේ සයික්ලෝන් මේ සුවාන් කුළුන්තරේ සම නගාතම් මෙසෙන්නනි එන්නේ ಬಾಸ್ಕೆಟ್ಬಾಲ್ ಕ್ಲಬ್ ತಮ್ಮ ಡಿಸ್ನಾನ್ ಕುಳಫಿಯಾಮ ದೀಡು ಸಮನೆ ತುಮ ಏಕಶೇನ ವಾಕಮ එරන්දි මිෆාර්ස් ಬಾಸ್ಕೆಟ್ කාමක් පුරේ ಫೆನ್ನನೆ ಇಂಗೆ ತೋಳಮನ ಸರ್ವಾ ಕೊಡಕ ಹಮ ನಗಾ ಹಮ ಬೋಳ ಎಲ್ಲಾಲ ಹಮಿ ಅಣ್ಣ ತಮ್ಮ ಫೆನ್ನನೆ ಮೇ ಬುನಾ ಕೊಟ್ಟು ಸರ್ವಾ ಬಹಟನ್ ಜೆ ವಾ ಕಾಳು ಮೆ ದನ್ನವಾ පසේ හිසාබ කහනු තම ස්ට්‍රේට් ಬಾಸ್ಕೆಟ್ හම ස්ට්‍රේට් කොල් ලෝ මාරා දාෆිස් වට්ටාද වේ හිසාබ ආමකොන් ආද ෆ්‍රී තෝ කීමතින් නැකි හම ಬಾಸ್ಕೆಟ್ එම්මೆ ෆසි හිසාබ ಬಾಸ್ಕೆಟ್ කුරන් ශෛලාන් වර රීති පාහෙන් බලාලා නතාෂා එන මෙසේනගේ ಬಾಸ್ಕೆಟ್ එටෙම්ප් කාමක් පුරේ ගොතෙන්නු 3-point attempt Mifar. Rebounds कामयाब करी. Shamama. Ashfayang in the ball. They couldn't tell Miss Balanula Mifar. Miss Pah. अरे मैं गेम में कहता ना यहाँ सेट प्ले फेनिंग है नोटे आने हम इंडोर कौन देखो लोग हम उड़े तब में फेनने माँ बड़ो सेट ऑफेंस एंड फेन इन्हें स्वार डिफेंस दे टीम में स्वार बड़ा सेट हुए उड़े तब में फेनने वारा राउंड स्टील है मिफार शमा मागे फराद उसना इन्हें के ले अप मिफार स्काम अप पूरे को तेनुई आ देखो तब मिस कुरेन्या हमें देखो टीम एडवांटेज बढ़वा नहीं गया तो देखो लोग में सालों में फेनना वाला मिस बाता The match fashion with some our burden Mr. K Phoenix India. Then Natasha के basket है अतरवन को अटैक में स्पूर्त में Phoenix में दी 35.5 point में आर्स को एक रंदी Natasha कैरिम बीट को ला है नहीं लिबोल मिफारस रिंग उगा जहिला वेट्टे को तेनोई මේද ගමචුගා ලංකා කුළුන්තරියා එරන්දිගේ ෆරාතුන් එම්මේ එකශීකම් වාකුළු මෙනු ෆෙනේ දන්න ජේනි DBC के शाइलान ए कुළුන්තරින් කාරි බීටු කොල්ලා හෙල්ලි බෝලරින් ගොජිලා දෙවන ෆහරම් වෙස් දිබුනේ හම साइक्लोन කුළුන්තරින් නැහෙන මෙස් කාමයාප පුරේ ගොතෙන්නුයි නෂ්ෆා එරන්දි මි ෆහරස් බාස්කට් කාමයාප පුරේ ගොතෙන්නුයි රින් ගොජිලා බේරම් මිදියේ අද DBC කුළුන්තරින්ගේ ඔෆෙන්ස් के यहाँ बड़ा थी दन्नावाले हैं आदे මේ ලංකා කුළුන්තරියාගේ සහ බඩ උන්කනේ දනේ බොඩම් මේදී හැම ඩිෆෙන්සිව් ප්ලේයර් का बिस्नाव ඩිෆෙන්සිව් ප්ලේයර් का कुले අද ප්‍රමිලා ආරුම කෙස්ති හැම වර නොරක්කා කුළුන්තරියාගේ එනස් මීගේ කුරි හර්තක බලා තංගල පර්ෆෝමන්ස් තක්කොම් මේදී කුළුන්තරිය සලගොන්න මේ මුබාරතුක මේ ෆෙනෙගෙන් දනේ तीन कुलुंतेरी में के मिफारुस ते नाताशा आउट फ्रॉम मसेकुरी आदि ए इंगे तो इन्ना ने गोते के कुलुंतेरी को हिफाटा हम गागे एदिगने नु गोते के नहीं पेट्टन इंगे तो नजरा के फाउल लेफेनी के मिदी नजरा के देवना फाउल आदि नाताशा हुनने पोस्ट को हम ए न कुले में रंगल तना हमारा एडवांटेज वरबड नगाता नाताशा पेन्नने अरे इतरेन स्कोर है फ्री को नुकरेवेती फ्री थ्रो हो जाएंगे स्कोर कराता तेरी गुमती का तेलदा हम स्कोर कुरितम फेनी मिदी देवना बास्केट स्वारा रीच द टाइम आउट नगा हमती DBC the time out and naga mati baki mati ha minute
అది అలగొండది మీకు ఫాహ కొలాన్ స్పెక్టేటర్స్ మీకు మీ దెతింగ్ హర్తెరేగ ఫైనల్ హాసకో అంహం ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚಿಗೆ ಫೆನ್ನವರ ಗಿನ ಸ್ಪೆಕ್ಟೇಟರ್ಸ್ ಇರುತ್ತೆ ಅದೇ ಮೇ ಹಮ ಸೈಕ್ಲೋನ್ ಟೀಮ್ಗೆ ಹಮ ಕೂಡ ಕುದಿಕೊಳ್ಳೆ ಮನೆ ಮೇ ಹುಂಗೆ ಪೇರೆಂಟ್ಸ್ನಿಗೆ ತೊಂದೈತಿ ಹಮ ಮೀ ಅಳಗೊಂದು ಅನ್ನವಾಣೆ ಕುರಿಮೋಗ ಹಮ ಮೀ ಅದೇ ಸಮ ಸ್ಪೆಕ್ಟೇಟರ್ಸ್ ಗಿನವಾಣೆ ಮೀಗೆ ತೆರಿಯ ಕೊಮ್ಮೆ ಗೊತ್ತೆ ಬೇಸ್ದಂಗೆ ತುರುವಮು ಅನ್ನಣೆ ಹವಸು ವಾಂಗ್ ಕುಳುಂತರಿ ಹಿಂಗೆ ಆಯ್ತು ಕುರಿಯಂಗೆ ಎತ್ತಾಗ ಅಳಗೊಂಬುಣಾಣೆ ಹಮ ಸ್ಕೂಲ್ಗೆ ಗ್ರೇಡ್ ಅಶೆನ್ನೋಯ್ ದಿಹೆ ಗುಳೆ ಕುಳುಂತರಿನೇ ಕ್ಲಬ್ ತವಾಗ ಗಿನಾಂದಂಗೆ ಹಮ ಫೆಣೆಗೆಂದಾಣೆ ಅಳಗೊಂಡು ನಮಗೆ ಫೆಣೆ ಅಕಾಡೆಮಿ ತಕೊಂಬ ಸಮ ಮೀ ප්‍රක්ටිස් පුරාතන් හම මිකම ටාගට් කොක්ගෙන් කොම් ගොතේ සපෝටරුන්ගේ දවර වර මුහිම දවරෙන් අදා කරාන ප්‍රෙෂෝන්න ගඩිගේ ටීම් දව්‍ය ෆෝන්න ගඩිගේ ටීම් මුළු කුරුම මුළුවම සේ කුරායරම් අదే කුතින්ගේ මම්ම බප්පනට ආයිලා හැමෙන්නතේ සම හිබ්වරකස් වැහින්දානුන්ත ගීනුම් වෙස් කොම්මෙ ගොතේ වෙස් සම කුලේ ගඩීග ආයිලා මෙම්බරුන් සපෝට් දෙතම් ෆෙන්මු කී සම කුන්තිරිය වෙස් ලිවිගෙන් දාන හිබ්වරෙන් කුලමුන් දා ගඩීගස් ಅದು ಮೇಹಮ ಹಳಗಂಡ ಮಂಗ್ ಕುಳುನ್ ಜಮಾನಗ ಸಂಗತ ಮೊಫೆನ್ನ ಮನ್ಸರೆಂಗೆ ತೋ ಮಿಹಿಂ ಬರ ಆಯ್ಲಾ ಮಿಹುಂ ಗಿನಾ ಮಿಹಿಂ ಆಸ್ ಸಪೋರ್ಟ್ ಕುರಾತ ಮೀ ದಿವೆಹಿ ಬಾಸ್ಕೆಟ್ಗ ಹಾಸಕೋ ಅಂಹೆಂ ಬಾಸ್ಕೆಟ್ಗ ಹಮ ವರ ಆಕಮ ಕ್ಯಾವನನ್ನ ಹಾಸಕೋ ಮಿಕಹದ ಗೌಮಿ ಮುಬಾರತಕ ಮೀ ಕುರಿಗಾಳವನ್ನ ಫೆನ ಇಂಟ ಸ್ಕೂಲ್ ಪೇರೆಂಟ್ ಗಿನಾ ಸಪೋರ್ಟ್ ಕುರನ್ ವಾದತಿ ತಿರಿಸ್ ನೋಯೆ ಫನ್ಸವಿ ತೆ लीड करो मिदनी साइक्लोन हम फुल कोर्ट को हम प्रेस जस्ता था और में नफेनी के मिदनी डीबीसी ट्रेवलिंग वायलेशन राउशा फरात हम मी बाकी में फर्स्ट मिनट के तेरेगा हम वी हैस बोर्डंग हम एक्को हम टीम एक्को पुश को लागे मुड़ी कोर्ट को हम फुल कोर्ट को प्रेस जस्ट आगे हम मसे कुरा कोच शीर्षाद देता फेरी मिदनी नताशा शाइलान मुड़ी उसको में होती तेरे वादला फेन के देवरा रीति स्पिन का की का बोर्ड का जस्ट सादा फेन दे वट्टा पातमत शाइलान ऑप्शन शाइलान के फुर्तमा फ्री थ्रोस बेरम मिदी Mifaharo is traveling violation. Ada me traveling me haga ada me final match ga ada algonda sama me anghem final match emme gina traveling violation ka anna match ga algonda paha kora me ade ma algonda dana DBC miha haswa ka nota ha penikugen uleka nuje algonda dannawani FM worgu kumtani tivima ne the team ga swara gina me violation traveling violation anatha me fennani हासको हमारे डीवीसी के कुलुंतरिंग फरातों ट्रेवलिंग वायलेशन गिने दन्नो जहिनी तकुरारु को हम एक कुलुंतरिंग फरातों स्टिंग हतरु फारो ट्रेवलिंग वायलेशन फेनिंग वजह आदे नाताशा के बास्केट आने का स्वेनी के मिदी 43 पंसवीस स्कोर की शमामा उसना ने का शमामा ने के शूटिंग फारो स्रिंगु का नुजही नशफा साइक्लोन ग मिकुले डिफेंस परफॉर्मेंस नकी 2-3 डिफेंस ಹೆನ್ನ ಮೆಸ್ 2-3 ಡಿಫೆನ್ಸ್ ತಂಕೊಳೆ ಮಾಡಿಫೈ ಕೊಲ್ಲ ಅಂತ ಆಳು ಫೆನ್ನನಿ ದೆ ಫಾರ್ವರ್ಡ್ ಉನ್ನ ದೆ ಗಾರ್ಡ್ ತಂಕೊಳೆ ವೈಡ್ ಕೊಂಡ್ ಕುಳೆ ತಮ್ಮ ಫೆನ್ನನಿ ಅದೇ ಅಳುನ ಫೆನೆ ವರಬಡ ಹುಸ್ಕೊಂಡ ಅದ ಡ್ರೈವ್ ಪುರಾಣ ಮೇಗೆ ಅಡ್ವಾಂಟೇಜ್ ಲಿಬೆನೆ ಗೆ ತೋ ಡಿಬಿಸಿ ಟೀಮ್ ಎಸರ ಗೆ ಬೇಣ ಮನೆ ಡ್ರೈವ್ ಕೊಲ್ಲ ಫಾಮ ಅಸೆ ಕುರೆ ಫಾರು ಅದಳೊಂಡ ಸುವಾಲು ಫೆದೆ ಕಮೆಗೆ ತಮ್ಮಿ वारा आदाग डिफेंस तंकोले मे वाइड वेले अंकुले तम फेना आसको मे डिफेंस वाइड कोल्ला मे कुलेने कमकी 3 पॉइंट बोड हुट्टुवादम बोड वाइड कोगिन लाइन मಚ್ಚನೆ कोमගෙන් कुलेनी आद अळगොන්න मे फेने विंडो तवस वन्नन जागलिबे देन अळगොන්න स्वाद की कीवेगन बाय डीबीसी कुलुम तरिम वेन्ने नुवन्ननी हा बोड विंडो एन वत मे गेपेन ओव्वा अल्स बाय दुरुं हम शूट कोरवे तो ए प्ले मे कुले ए प्ले कुलन्या इदको टीम डिफेंस कोन बार फसियाना हासको बास्केट de basket was sama de free throw was sama score cooking salis fahe fansavis ade vihi point mihar lead fula ko famoti de dbc ma kuria evs attempt එක ma කාමයක් කුරේ ගොතෙන් නුවගේ මූලෙන් යන කොළොන් ade cyclone nga waraham jehilawa point score kurata fenige milan ade gotte ginenge to wannana ho db cyclone mas fall kurana ge to meharo cyclone ge attacking ga algonam me fennani hama eteriya datasha digen
එනුවත මිස් වෙච්චා මෙහෙන් කුල සාරා ෆෝල් හොදන් කුලේ තම් දෙපෙරිමලාගේ ෆෝට තමයි ෆ්‍රී ත්‍රෝ හතර මිනිට ಬಾಕಿ ඉන්නති යහුස්නාගේ බදලුගා සුදේහා අනික ස්කූලේ මේරි ශෛලාන් දෙයන හිපෙට්ටුන් හම වරන් උදව කම කවේ ෆෑනි දෙම්මේ සම තින් කුළුන් තරෙන් කාරවර රීච් එක බීට් කොල්ලු රයිෆා 3 point attempt කරන් හම ජාගා කාරිගොරි කුළුන් තරියා හම බොක්ස් අවුට් කොල්ලාෆා දෙම්මේ හම වර රීච් Natasha එන ජාගදින්ද පෙරීමිදි නස්රාගේ වර රංගල බාස්කට් එක හම on the run ගයන ස්කෝර් කරිතම් පෙනිගෙනදී අද 9:45 අද මේ කුරින් අලම දන්නවා කිව්වගෙන් බාය DBC ටීමුන් එගොතන් එටේ කුණ ආදේ එටේ කුරන් හෙදී මවරේ බය ස්කෝර් සබ කුරාතම් ෆෙන अंकोले मडमड तिवितान ओन फेने के मिदाते अंकोले DBC के टीम फाउल हमें फोतमा की कोरा को फाउल कर देंगे हम दे फ्री थ्रो हम लिविंग दाने हम लिविंग दाने साइक्लोन राइफा एने फुरतम फ्री थ्रो रिंग को जेदा पेरम मिदी Raifa Faro Sailan Fato Gorapa The Nazra Bola Beru Mikolli 3 minute ಬಾಕಿ ಮತ್ತೆ Zule Sama Muli Muskon Arafa Enega Lepe Kamar Mukuri Ati Ettiri Salis High De Mehama Mara reach a bola hoda Muli Muskon Gorapa Perimala Dini आधे कोमस फरक डी बास्केटबॉल पुदा गेम तेरे वादेगें हमारे कुले तम पेनाला कुरिमस दक्कवा वा के किवें बाय नुकुले मितवेने माडवण हुस जागा तकाची ओन्नेर आदि में रेगे बेनो के फैन कुले तम फेनले अरबोट कोचेस सा देव कमेवा आदि 30 में हाउस को की कुलो मिदनी 30% नगामी बास्केटबॉल बारात के आंगे डिवीजन के फाइनल मैच आदि में गण फाह कल्याण में साइक्लोन टीम ಫೈನಲ್ ಅಂಗಾಸಮಿ ವಾಣಿ ಮೇವ್ವರೆಂ ವರುಗದ ಟೀಮ್ ಕಾದ ರೀಮಾ ರಿಶ್ಮಾಮೆಂ ಹೌಮಾಮೆಂ ತಿಬಿ ಟೀಮ್ ಬದಕ ಫಾದೆ ಮ್ಯಾಚ್ ಸಾದೆ ದಿಯೆ ಬಾರ ಹಂ ಕುತಕ ದೆ ಎಕ್ಸ್ಟ್ರಾ ಟೈಮ್ ಕುಳೆಗೆಂ ಮೇ ಕುಳುಂ ತೆರಿಂಗೆ ವಿನ್ ವೆಗೆಂ ಆಸ್ ಫೈನಲ್ ಕುಳೆ ಫಮಿನ ನೆಂದ ಜಾಮ್ ಎಹಾ ವರುಗದ ಕುಳುಂ ತೆರಿನಾಕಿ ಕುಳೆ ಫಾಸ ದೆನ್ ಎಫೆಂಬರು ಆಕೆ ರೀಮಾ ರಿಶ್ಮಾಮೆಂ ನವರೆಂ ತಂಕೊಳೆ ದಕ್ಕೊಂಡ್ ಡಿಡಿಸಿ ಫೆನ್ನನೆ ಟೀಮ್ ಬರ ಎಮಿ ಟೀಮ್ ಕಾರಿ ಮೇ ಕುಳೆ ಫಾರ್ಮೇಷನ್ ಗ ಮಿಹುನ್ನ ಕುಳುದುಂ ಎಕಿ ಮುಂದಕ್ಕೂ ಕಮ ಕಣ್ಣುವಣ ತಜುರ್ಬಾ ಕಿತ್ತಮ್ಮೆ ಮದ ಸಾದೆ ಕುಳುಂತರಿಗೆ ಹುನರು ಕುಳುಂತರಿಗೆ ಗಿನದು ಎಕೀಗ ಎಕ್ಕೋ ಚಕಾಕಿ ಮಸೆಕೋ ಹುರಿಮ ಎ ಕಂತ ಫೆನ್ನ ಅವರ ಟೀಮ್ ವರ್ಕ್ ರಂಗಳು ಫೆನ್ನನೆ ಹಾಸಕ ಸೈಕ್ಲೋನ್ ಟೀಮ್ಗೆ ಎನ್ನ ಸಳಗಣ ಉದನ್ನ DBC ಗೆ ತಿವಿ ಹಮ ರಾಜ್ಯ ಗಣಸ್ಪತ ಹಮ ಮೋಳ ಕುಳುಂತರಿಗೆ ತೋ ಎಕಿತ ಮೋಳ ಕುಳುಂತನ ತಿಬ್ಬ ಸಮಯ ಗೇಮ್ ಎಗ್ ಎವರು ಹಮ ಕೊಮ್ಮಗದಸ್ ಬದುದಗೆ ಹಿಂಗ ಗಾ ಮೆಚುಗ ಕುಳುಂತರಿ ಕುರ ಮಸಕ್ಕತ ಕಣ್ಣುತೆ ಟೀಮ್ ಒನ್ ಕುರ ಮಸಕ್ಕತ ಕೊಂಡು ನತೀಜಾಣು ಕುಮೆಗೆ ಮಿದರಿ ಮೇದುಗೆ ಮೆಚುಗ ಮೋಳ ಕುಳುಂತರಿ ತಿಬಿ ಟೀಮ್ ಉನ್ನೆ ನೂನೆ ನೋ ತಜ್ಜಬಾ ಹುರಿ ಕುಳುಂತರಿ ತಿಬಿ ಟೀಮ್ ಉನ್ನೆ ಎಮ್ಮೆ ಗೊಶಿಗಂ ವಾ ಕುಳುಮೆಂ ಆದಿನು ದೆಕ್ಕೆ ದನ್ನು ಜೇನಿ ಅದೆ ಮಿಸ್ ಪಾಸ್ ಗಿನಕೋ ಆನ ಕೊಳಂ ಹಮ ಅಟೆಂಪ್ಟ್ ತಬ್ಬೆ ಸಮ ವಾರ ಮಿಸ್ ಕೋ ಫೆನಿಗೆ ಮಿದರಿ ಸ್ಕೋರಿಂಗ್ ರೇಟ್ ವಾರ ದಕ್ಕೋ ಫೆನಿಗೆ ಮಿದರಿ ಶೈಲಾನೆ ನ ಕ್ಯಾರಿಗ ಮೀರಿ ನಶ್ವಾ ಕ್ಯಾರಿ ವಾರ ರೀಚ್ ಬೀಟ್ ಕೊಲ್ಲ ಮಿ ಫಾರೋಸ್ අද මේකී නස්වාමෙන්නකී ආමගතක එහෙන් ගස්තුක කුළුන්තරින්න ෆවුල් පුරා කුන්ත එහෙනවස් දෙම්මේ සිටුේෂන් එයා ගොතුන් පාරේක කෝට මතින් කස්සා දැන් අස් නිගයි ජෙහෙගෙන් ඒ විදන්නේ රෙෆරි පාරේ ගලවන හීවනේ දූකොල්ලිය ඒකී ඒ සිල්පරි එක වෙගෙන නොත කස්සා දැන් ජෙහුනේ මාවඩ දූකොල්ලි කම ලෆා පුරවෙන්නේ අද ඒක බේරනම ෆවුල් එක ස්කෝප් විදාන අද මේ රෙෆරි නකී ඉන්දියාගේ චින්නා යන ස්පෙබ්වා තින් රෙෆරි Amira Zuleha make a 3-point attempt ring go jahila from Faros rebound Natasha odi ade horiha konda Natasha but hama
डिफेंस kurang masih kurang tapi ini kemudian Raifa Rausha Zana harus Nazra defense kurang masih kuri bola ini kas Natasha hodi riti basket mi fahar udah rekam undagu basket Natasha masuk itu hinge to ham bola hoda ganta me hinge to ham smart player unna kalun kya kulun ki me hinge to Shamama enage attempts me ring go jehila Ashfa Amira mi faharu sama board go jehila ring go jehila beram mi die bola ade naffa men atom wara misnuwa kahada basket එක me adhene wara scoring dakkono fenegen dane match ga Zuleha enage layup ka me puri jumbo situation basketball gavadina dekulun teniga ki ball e jumbo situation den ellundi beeni scoreboard genna tirenge tirwinna kolaka ellundi beeni ade mechni men demeto e score tankole bodkon otima benchume sissa deve tankole delay kollan game 13 point pe 13 point ke lead e ban waranaul steal mi far shama ma ke faradu तेरे ड्राइव कोल्ला में फारो बोर्ड का जहिला फा देवन फारा जुदेहा बिस दिबुन अनेक सम डीबीसी कुलुन तेरी जुदेहा अदा स्लो को देमे फेनी के मिदी वाररंगले फाउल नो कुरिकं वर बड विस्ना हुरेना दुरुं अराती वे दिन फारा रिंग नो फोराने या गोतम सेमेमा देमे शैलान हुरगत हुरिये में हम वर बड एडवांटेज इतुर हरकत को आदे इतुर हरकत को अने अतंग एल्ली नम फाउल बास्केट का नकशी के बेतनु अदे पेरिमलागे 3 पॉइंट में हार 30 पॉइंट के तफात में होती जाना वहर रीति बास्केट में फारू समझ ही लावा देखोळुन तेरी डिफेंस सैरीरु सम बदा वट्टादि अदे मेहारदन डीबीसी मडमणु ता मडकोल्लन तिब्बस ओके वाण दन्नवाण दे मिनट के तेरेगा ए बजे 12 पॉइंट स्कोर करो की अतवाण स्कोर का नु दन्नवाण फसेगा 12 पॉइंट के दीडेंगे बोले शमामा के 3 पॉइंट में तो के मैच का कितम में रंगलो कम कवे समा फ्री थ्रो तंग हम वारम मिस को फेनी के मिदन अरे समा के में कुरीग हम आउटस्टैंडिंग प्लेयर का दन्नवाण में दोस्ता का में दुकनो फोन कास कुलम में मा ए कुलम तेरिया ए कुरीग परफॉर्मेंस उन तक हिंगा दाने माडमणु में कुरीग में तकबर में मैच को अंकोले रंगलो कम लाखो है न समा डीबीसी टीम का आलोकन फेनी स्कोरिंग के मस्त देंगे तो हम आज कों हम बॉल गार्ड न मिति बे कुन तेरन त बेरुं कुले कुन तेरिंगा हम स्कोरिंग रेट आदि भारत दाको फेनी के मिदन दे फेरी मलागे फाउल दे फेनी के मिदी दे टीम फाउल हमें फाउल तुम्हारे की गमा फ्री थ्रो अटेम्प्ट का हम साइक्लोन टीम वालों में शाइलान वाह दक्कार हम राइफा रावा में हम वारा पार्टनर देश कुन तेरिंग हम इंटर स्कूल के हिरिया स्कूल के स्मित कुलम तेरिंग हमारा फाफ नाम एक टीम का आदे हम फैशन इंश्योरेंस तो स्कूल दोन फेरे में एक टीम का कुलम में वार बड़ा इधर कुलम तेरिंग के मूवमेंट है हम पार्टनरशिप वार रंगलवान लेकिन दालवान में मैच के हम 12 तक मैच में खेलने के बदे हम वार बड़ा नजी कोच वारंग इतबार को फपनी जो अंकुल तेरन फुर्सत दी फमिति बेने 10 नंबर हातरे रावा वार बड़ा हम इतबार को बॉल कंट्रोल मगाम हवा को के कुलम में दाने कुलम हम मेदु मैच का हम एणग फरात वार रंगल कुलम में हम फेनी के मिदी दे बास्केट मैच ग कोम्मे कुलम तेरे की स्कोर कुरान कुलम तेरे नोते कोम्मे कुलम तेरे की बॉल तंग हम स्कोर कुरान अटेम्प्ट कुरान कुलम तेरे न में सेनग जिम्मानो हजीफा रंगल अदा कुरीमा एयोती हम वेफा एकम बार रंगल में फेनी के मिदी ಇದನ್ನ ವೆ ಬಾಸ್ಕೆಟ್ ಮ್ಯಾಚ್ ಗ ಹೊರಿಹಾ ಮ್ಯಾಚ್ ಗ ಎವರಕ ऑफेंसिव ಗ नो स्कोरिंग परफॉर्मेंस है ना डिफेंस के एवरಕ पूरे वेने गे तो मी इन्ना तफात की बास्केट ग हमें कने आज दिन निहार और दन्ना में दी हम साइक्लोन ना 12 कामयाब पूरे पे 40 फर्स्ट सेकंड बाकी बत्ती सुलेहा के टीम डिफारस रिंग जहिला मामा कामयाब करे गो तेनुई 3 पॉइंट अटेम्प्ट का बेर निकुमेला फेन जही ऐसे रिंग जही नुला बेर अम्मी दिए
Natasha. And हम delay मी कुरानी गिना वो तो बोले पट्टा है. Kalau kami kulun tiri hama kairu maiki kairi guna kulun tiri pass di hama jahila. Shahilan ge war rit fake the miss. And ge dribbling skills the miss when ge midi. Raifa ge 3-point attempt kaamyab wennu kurawun. Tamama layup Vifa harus miss maybe. Raifa. And illi bola. Perimala. Nazra. Attempt to ring ganu jai beera midi. आज 30 वर्षನ ಗೌಮಿ ಬಾಸ್ಕೆಟ್ಬಾಲ್ ಮುಬಾರಾತುಗೆ ಅಂಗನ್ ಡಿವಿಷನ್ ಗೆ ಚಾಂಪಿಯನ್ ಕಮ್ಮಿ ಹೋದಿ ಸೈಕ್ಲೋನ್ ಬಾಸ್ಕೆಟ್ಬಾಲ್ ಕ್ಲಬ್ ಅದೇ ಜುವಾನ್ ಗೀನಾ ಕುಳುನ್ ತೆರಿನ್ ನಾಯಕಿ ಈಗ ಜುವಾನ್ ಕುಳುನ್ ತೆರಿನ್ ಫಾಹಕ್ ಕೊರನೆ ಹಮ ಅಶಾರಾ ಹರು ದಾಶುಗೆ ಕುಳುನ್ ತೆರಿನ್ ಗೀನಾ ಟೀಮ್ ಮಿ ಟೀಮು ಅದೇ ಹಮ ನತಾಶಾ ಅಮಿಹಾಟ್ ರೋಚ್ ಏನ ಲೀಡ್ ಕೊರೊ ಮಿದಿ ಮುಳಿಂಗ್ ಕಾಲ್ ಗೊತಗ ಟೀಮ್ ಗೆ ಹಮ ಹುರಿಹಾ ಅಟ್ಯಾಕ್ ಇನ್ ಬಿನಾಯ್ ಫೋತಿ ನತಾಶಾ ಎಂಗ್ ಹಮ Suang kulun teringe hitri kama eki gahenas Natasha ama ge kulun vesveni gendane kum gersene kura pasta catches wara muhim wan kon defense case duang kulun terin wara rangala mase kofi ama Cyclone basketball club barat ge champion kam mi hodi D.Basketball club awada ko fansas de point series up point de wara rangalu kulun min hama zuang kulun terin dakka fiye danna jehini ane kon tajriba huri molit kulun terin taiken hama tajriba huri umurun dosi gina kulun terin take TB team e DBC yake kena ba hadi fa kollan mi mechuga hama Cyclone na mata mi mechuge natija badalugen diye kiya hisab ngal me penigen diye ham mech pashan kurtum 4 minute nigen diye evs team ka ham point score no kurevini hisab ngam wara bodan hama mech open wegen diye Cyclone hama score kuram peri hisab ko baba mi mechuge hama tafata ka wegen diye no tafat feshigen diye kiya hisab kumba අද මේක අලුකඬු පුරිමස් දන්නවාලේ මේ DBC කොළ තජරිබා කුළුම් තරිනේ තිබේ එන්න නමස් ගේම ඔයවර දියක තම අලුකඬු ගබුල් කුරෙවිජ් සයික්ලෝන් නා වින් කුරවිදාන කම අද මේ එන්න බොඩ එසව කවණි සයික්ලෝන් කි නසි කෝචුගේ ඉර්ෂාද් දශම් මේක හම ආහර්තක කුරීගා එක් ටීමෙන් එක් බෙචෙක් ගෝයාගෙන් මේ එක් කුළුම් තරින් තෙක් වා ට්‍රේනින් හදාගෙන දෝ ප්‍රැක්ටිස් කුරේ මේක නතිජයෙන් ගතම් මේ ෆෙනුනේ හම in the school and fetching as a key quality kulun ten take me hama ginado practice coffee by a me hama advantage bodwane gato aluganda kama bodaka DBC boda me practice coffee me ne ubara tankola kari kolla fa enni tankola alun fenonga fitness levels tankola dakkom fending me die DBC team ennames DBC team garwa masai kuri me game win kurave to emme pahota jihendemus तिरिस वर्षना गाँव में बास्केटबॉल मुबारात के अंगन डिवीजन के चैंपियन का साइक्लोन में हो त्यारो ना मसे के मिकुरनी चैंपियन टीम के कोच Assalamualaikum. Tiris Paspana गांव में बास्केटबॉल मुबारक के अंगन डिवीजन के इनाम में नज़मिया था मरहबा. तिरिस पसपना गांव में बास्केटबॉल मुबारक के अंगन डिवीजन के फाइनल मैच के शरत मेहमान Television Maldives के मैनेजिंग डायरेक्टर आसवाल मोहम्मद शिहाबा और बास्केटबॉल एसोसिएशन के नाम गया मुबारक के यहाँ आया है नाम का और मरहबा. तिरिस पसपना गांव में बास्केटबॉल मुबारक के अंगन डिवीजन के फाइनल मैच का
Cyclone Basketball Club D.Basketball का मैच 5 point फिर अप पॉइंट मैच कामयाब को चैंपियन कम होती साइक्लोन बास्केटबॉल फाइनल मैच में मोरक्को ट्रॉफी हवा बदलमा मोदेक्स बास्केटबॉल एसोसिएशन की जनरल सेक्रेटरी अल्फाज हुसैन आरिफ रिजा गरे होगा दबरे कमान तिरीस पचपन गांव में बास्केटबॉल मुबारक के आर्मी डिवीजन के फाइनल मैच के मोरक्को तेरे के मुकाबले साइक्लोन बास्केटबॉल क्लब के जर्सी नंबर 9 नताशा तिरीस पचपन गांव में बास्केटबॉल मुबारक के आर्मी डिवीजन के वड़वड़े के अकुल तिरनशा टीम तक इनाम हदानी दिन बसवा देवमा मेरे शामिल रहमान फ्यूल एक्सप्रेस मोलिव्स के मैनेजिंग डायरेक्टर और मोहम्मद शिहाब गरे होगा दबरे कमान तिरीस पचपन गांव में बास्केटबॉल मुबारक के आर्मी डिवीजन के कोच साइक्लोन बास्केटबॉल क्लब के कोच मोहम्मद नाजिर तिरीस पचपन गांव में बास्केटबॉल मुबारक के आर्मी डिवीजन के हाईएस्ट स्कोर टीम जुड़ना फर्स्ट के पॉइंट कोटिंग यूथ स्पोर्ट्स क्लब के जर्सी नंबर 12 फातिमा विष्णु तिरीस पचपन गांव में बास्केटबॉल मुबारक के आर्मी डिवीजन के बेस्ट पॉइंट गार्ड डी बास्केटबॉल क्लब के जर्सी नंबर 17 प्रेमिला फर्नांडो तिरीस पचपन गांव में बास्केटबॉल मुबारक के आर्मी डिवीजन के एमएमओ ऑफेंसिव प्लेयर यूथ स्पोर्ट्स क्लब के जर्सी नंबर 15 फातिमा रिश्मा तिरीस पचपन गांव में बास्केटबॉल मुबारक के आर्मी डिवीजन के एमएमओ डिफेंसिव प्लेयर डी बास्केटबॉल क्लब के जर्सी नंबर 15 नशफा आमिर तिरीस पचपन गांव में बास्केटबॉल मुबारक के आर्मी डिवीजन के 41 दशक के उम्मीदी कुलंतरी यूथ स्पोर्ट्स क्लब के जर्सी नंबर 13 अब्बा मिकेला हालिल तिरीस पचपन गांव में बास्केटबॉल मुबारक के आर्मी डिवीजन के मोस्ट वैल्यूएबल प्लेयर साइक्लोन बास्केटबॉल क्लब के जर्सी नंबर 7 फातिमा शाहिदा तिरीस पचपन गांव में बास्केटबॉल मुबारक के आर्मी डिवीजन के रनर टीम मोदी बास्केटबॉल एसोसिएशन
leader, D.Basketball Club. Cyclone Basketball Club. Series Paswana, Gaumi Basketball Mubarak Division Cyclone Basketball Club.